जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। बोल श्री सीताराम जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। अनंत बलवंत श्री हनुमंत लला महाराज के जय हो। श्री राम चरणारबुद छछनिक भगवत भूषण कलि पावन अवतार गोस्वामी तुलसीदास जी महाराज के जय हो। सकरी पावन धाम के जय हो। बोलो समस्त दीवान परिवार के जय हो। विश्व वंदनी मोर भारत माता के एकलौतीन बेटी, मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन हरियर कोरा, पावन धाम, पावन नगरी, पावन माटी, सकरी के पावन धरती प्रणाम करत, गांव के गलियारा में जतका दूर तक के ध्वनि संचार के माध्यम से मोर कका के साउंड लगे हे, जतका दूर ले ध्वनि संचार के माध्यम से जेकर जेकर कान तक के आवाज पहुंचत होही, गांव के समस्त देवी देवता ल प्रणाम करत, काबर आज आदरणीय मोर मैया के विसर्जन के दिन रहिस हे, दाई ल पलगी करत, गांव के गलियारा में जतका दूर तक के ध्वनि संचार के माध्यम से जेकर जेकर कान तक के आवाज पहुंचत होही, प्रगट अपगट समस्त चेतना ला प्रणाम करत, अउ जतका झन दीवान परिवार में कहाँ दुर्ग ले, कहाँ धमतरी ले, कहाँ कांकेर ले, कहाँ बस्तर ले, हाँ, का का सगा मन नइ आगे हे गा, कतका कतका धुरिहा ले, कोन ह स्कॉर्पियो में आहे, कोन ह कार में आहे, कोन ह हेलीकॉप्टर में आहे, सब झन मोर महाराजिन दाई मन ला, मोर महाराज ददा मन ला, सबो झन ला व्यासपीठ ले सादर हमर सही नान नान लइका मन के डहर ले दाई ददा हो, तुंहर पौंरी ल छुअत डंडा सरन प्रणाम हे ददा, सबो झन आशीर्वाद दे रहव। अउ अइसे आशीर्वाद दे रहा महाराजिन दाई, 365 दिन में एको दिन ठेलहा झन रहा। हव, अइसे बासी थैली में धरे रहन, बासी खात खात रामायण पढ़त रहन। अउ मोर बबा ल पलगी करों, छोटू बबा। माँ कसम, वो तो मनीष ले बड़े हुई हे दिखथे रे भैया। गौ, अतका सुख में हे तब ले कइसे ढक ढक ले दिखथे। तो कहीं जड़ी बूटी खा खाते हैं वो मनीष ला, ओकर ले छोटे दिखथे तब भाभी। आवा, आप सब ला प्रणाम करते हुए। हाँ। सादर मोर जनपद के सियान आदरणीय मोर साहू जी ला सादर पल्लगी प्रणाम करते हुए आप सब ला व्यासपीठ ले सादर प्रणाम। कोनो कोनो पूछिन कका, साहू कका, अरे दुनिया जेला चलाने वाला भगवान कथे, जेला दुनिया चलाने वाला भगवान कथे, जेला जगदाधार कथे, जेला जगदीश कथे, जेला बिना कारण के दया करने वाला भगवान कथे। बता महाराज, वो ऊपर में रहइया भगवान हे भैया, काबर हे? कारण बता किस, ऐसे कौन सा कारण है जब दुनिया चलाने ऊपर में रथे, ते खाल्हे में काबर आइस? हाँ। इहाँ तक बात ठीक हे। खाल्हे में आइस। त अतेक बड़ भुइयां छोटे पर गे जी, अयोध्या में काबर आइस? आइस। अइसे का कारण? दूसरा कारण। तीसरा कारण, अयोध्या में आइस, इहाँ तक बात ठीक हे। दशरथ ला ददा, कौशल्या दाई काबर बनाइस? हाँ। अइसे का कारण? का का कारण लेके भगवान इहाँ भुइयां में आए हे? कारण बता महाराज जी, कारण बताओ। नोटिस निकालिन जनपद ले, काकर बर? गोस्वामी जी महाराज बर। हाँ। गोस्वामी जी महाराज किहिस, साहू कका, अरे फोकट में कुकुर ह नइ आय रे, कुकुर ल तक बलाय लागथे। अरे तू, अइसे कबे त कुकुर ह आथे। त दुनिया चलाने वाला भगवान कइसे फोकट में आ जाही दाई? नहीं। कहाँ गे वकील कका, कहाँ गे? वकील कका कहाँ गे? महाराज ह बइठे हे ना? काबर आथे किहिस, गोस्वामी जी महाराज दू लाइन लिखे हे। अउ डॉक्टर कहाँ हे? का लिखिस? विप्र धेनु सुर संत हित, लीन मनुज अवतार। जय श्री राम। निज इच्छा निर्मित तनो। जय हो। माया अर गुण गो। अरे जेकर भीतरी माया नइ हे, गुण नइ हे, इंद्री से रहित हे, ओला कथे भगवान। ये काबर आथे गोस्वामी जी महाराज? आवा भइया, इही ल केंद्र बिंदु बना के दोहा क्रमांक 192, बालकांड दोहा क्रमांक 192, एला माध्यम बना के अतके आगे अउ पाछू होके, आगू अउ पाछू होके भगवान सीताराम जी के जन्म के कथा, अवतार के कथा सुनबो। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। अरे जय जय गणेश हर ले कलेश, अरे काट जीवन के कलेसा। हरि बोल। जय जय गणेश हर ले कलेश, अरे काट ये जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे दादा महादेवा। जय जय गणेश देवा। देवा। जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे दादा महादेवा। जय जय गणेश देवा। देवा। जय जय गणेश देवा। हरि बोल। जय हो। भादो चौथ अंजोरी निर्मल मूर्ति तोर बैठार के। मूर्ति ल तोर बैठार के, मूर्ति ल तोर बैठार के। अरे मनौती मनाथे तोला रे दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। हे चरण में चघाथे तोला। जय हो। ये हरे। चरण में चघाथे तोला। अरे लड्डू अउ खीर कलेवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई मन बतिया हे। महादेवा, जय जय गणेश देवा। देवा। जय जय गणेश देवा। दयालु दांत ह खड़िया हे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। एक मुड़ी तोर हाथी बरोबर, सब भवन तोर बढ़िया हे। सब भवन तोर बढ़िया हे, सब भवन तोर बढ़िया हे। अरे मोरे ये अंधियार जीवन ला, मोरे ये अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। दाई तोर परबतिया हे। जय जय देवा। हरि बोल। ये हरि। हरि बोल। विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। सुन शिशु रुदन परम प्रिय बानी। सब ब्रह्मचर्या ईसा बरानी। हर्षित जहाँ तहाँ अरे धाई दासी। आनंद मगन सकल पुरवासी। मोर अंधियार जीवन ला, मोर अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। अरे जय जय गणेश देवा। हरि बोल। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। आई तोर परबतिया रे, दादा महादेवा। जय जय गणेश देवा, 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 जय जय गणेश देवा। बोल गणेश महाराज की जय हो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो, सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो। चलो, सबो झन अपन अपन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो। चलो जी। चलो जी, हैं। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुचरणम्, मंत्रमूलं गुरुवाक्यम्, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरु कृपा। चलो दुर्गा मैया ल ध्यान लगाओ। ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तुते। जला सको तो दीप जलाओ, ये दिल जलाना मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ, आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं प्रभु, ये जो कुछ है सब तोर। तेरा तुझको सौंपता क्या लगे हरि मोर, क्या लगे हरि मोर, क्या लगे हरि मोर। राम नाम को गाइए जो मंगल दातार। अजी लखन जानकी सहित नित। सुमिरौ पवन कुमार, सुमिरौ पवन कुमार, सुमिरौ पवन कुमार। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सुने भैया। वाह भाई। ये सकरी के दाई ददा मन। अइसे। सब्बो झन मइपिल्ला। अच्छा। चमचम ले बइठे हे अउ ये भगवान के चेत लगा के सुनथे। चेत लगा के सुनथे। कतको झन बर जगह नइ पुरिस, वो दार बांटत रहिस ते मन तो वहाँ तो कोंटा म बइठ के सुनत हे। वहाँ दे दार साग बांटत रहिस ते मन। हाँ। भगवान के कथा ला सुना थे। त ये रमायन ला मन लगा के सुनिहा अउ पढ़े ल का होथे जी? का जी? मोर दाई ददा हो, ये रमायन ला ना मन लगा के सुनबे। वाह भाई। अब मन लगा के पढ़बे ना। अइसे। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने अपन कट जाथे। ओ रमायन रामनवमी के पावन पर्व में, हाँ। आज भगवान के जन्मदिन मनावत हन। हाँ। ओकरे पर्व में रामायण के आयोजन होथे। होथे। मोर दाई ददा हो, आप मन मन लगा के रामायण सुने बर बइठे हो। हाँ। सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ ला ऊपर करो अउ भगवान के नाम से ताली बजा के चलो प्रेम से जय बुलाओ। चलो। रा, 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 एके कन के रात हो। हाथ ला ऊपर काबर कथा जी? ताली बजाओ कबे पावी। ये काबर ऊपर करबो दादा हमन जी? ये दे जी। कइसे? हमर दाई मन हा बूता करे बर खेत तनी जाथे। हाँ, हाँ। जाथो ना दाई हो खेत तनी बूता करे बर। तहाँ नानुक लइका हे ना, ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। मम्मी, हम तोर संग जाबो। अइसे? दाई, मोला संग में लेग जा। अइसे? अइसे कहिके नानुक लइका ह पाछू पाछू जाथे। जाथे। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, "जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही।" पाही। त वो नानुक लइका काय कथे, "मैं पापा करा नी जांव।" अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं कथे। वाह भाई। त कज्जी, कइसे? नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ ये महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? इही तो बात हे जी। हमर दाई दीदी बहिनी मन काय जी? का जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन करा दया मया के भंडार हे। हावे। ओकरे सेती नानुक लइका महतारीच ला जादा पदोथे। जादा पदोथे। आखिरी में जब लइका नी माने ना, तब महतारी कथे, "ले बेटा, घर में नी रहूं कथस, आ तोला पालहूं।" पालहूं। अउ आ तोला पालहूं किहिस तो। तहाँ ले? वो नानुक लइका हा अपन दूनों हाथ ला अइसे टांग देथे। सही बात। टांग देथे नी? हाँ। त जइसे नानुक लइका हा महतारी ला पदोथे, अइसे? उसने हमन एकरा काबर बइठे हन? पदोय बर। कोन ला? हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई के का नाम हे? अइसे? ये सकरी के मन ला बता। ले, उल्टा मोला कथे बताय बर। अरे ते बता दे ना दादा, कोन हे तेला जी? अउ चुप हो जाथस। ले। नहीं, त तेहा तोर दाई नइ जानस ना? अरे त कते ह तोर दाई ए, तेला नइ जानस रे। अउ काला बाट ले देखथस एती। आते साथ गाड़ी उतरे हस, मनीष घर खुसर गे। अतका कन पोहा दी तेला ओइर दे। आमा चटनी चार ठन खा दे। घर में त नइ बने। चार दोना त रमकेलिया ल खा दे अभी। बाप जनम कभू देखे नइ हों के सही। अरे ओतका जाड़ छे ठन गांव के सियान बइठे, ओकर तो मर्यादा कर रे। मरे के लइक होगे, अपन दई ल नइ जानस। कैसा जानवर है रे, कैसा बैल है, हैं? अरे सुरा तक ह जानथे अपन दई ल गा, हुर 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 करथे ते। सुरा तक ह अपन दई ल जानथे भाई। खाय बोजे बर जियत हस। अउ तोला एसी वाला कमरा में राखे रहितिस, हाँ, जनपद घर। माँ कसम गा, एला एसी वाला कुरिया में राखे रहितिस भाई। एकर पावर ला देख ले ले। ये धान बर अपन दाई ल नइ जाने। अरे वो दाई ल कहत गा? हाँ। कते दाई ला? अरे जेकर पेट भीतरी खुसरे रहे, मैं बतात हूँ सुन। कते तोर दाई ए तेला। बिचारी हा 9 महीना ल अपन पेट भीतरी राख के तोला कुम्हार सही पकोइस। हाँ। धन तो भीतरी में आगी नइ बालिस। बड़े दई हाँसथे, नइ तो सुकसी सही हे। अरे मरत मरत बाँच के बिचारी दुनिया में लानिस। अपन कांचा म सुते लेकिन तोला सुक्खा म सुताइस। आजा माँ। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के, अरे तोला दूध पियाइस। अरे वो दई भुला गे त दुनिया के, ते अउ कोन ला जानबे करम छेड़हा। दया करो माँ। इसने दया करही। तू ह दई नइ जानो ते हा। दया करो ना, अउ करो ना। एक बेर लटपट भेजे हन। चल बता दे ला जी। दाई ददा हो। हो। एकर दाई ये हरे। कोन जी? सूर्पनखा। वाह। हमर सकरी के लइका सियान गांव भर जानत हे। गांव भर जानत हे। हमर दाई कोन हे? सीता मैया। अउ हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता ला पदोय बर बइठे हे निकले। हे दाई सीता, हे दाई दुर्गा, हमन तोर नान नान लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। पाले। त दुनों हाथ ला अइसे टांगबो ना, त वो सीता मैया हा, दाई शीतला हा, हमन ला टप ले पाही। चलो। चलो, जय बाबा रामदेव, अउ अपन अपन दुनों हाथ ला टांग देव। ले जेकर जेकर कर हाथ होही ते मन टांगो दई। हाँ, ददा मन घलो कहात हँव। या महाराज, हाँ, लटपट पइसे हाथ ला नइ रिहिस होही। हाँ, अइसे, अइसे दुनों हाथ टांगो ना, दुनों हाथ ला टांगना जइसे या। कंजूसी मर जात हस। या मौसी, ते कइसे करथस बीच में हाथ हवा? हाथ ला टांगना दुनों ला, ये तइसे नइ कर सकस या। ले, अउ डेरी हाथ घला टांगथे। अउ मैं हाथ लगा ढोल लोकवा मार दी के ले। मैं छात में धोवे, बने का नया। डेरी छात में धोवे, डेरी छात में खाबे, बतात हँव। दुनों ल बरोबर टांग रोगी। हाँ, ये दे। मनीष महाराज, जे अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही, मैं नइ जानों कोन कोन उठाही तेला। जे अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही, माँ कसम जनपद कका, भगवान ह ओला सबले पहिली ऊपर उठाही। ये दादा, वो सब खाली कर दे रे भैया, वो सब गए। ये दादा, मैं ह तो उठाए हों, ये दे वो भगवान मोला पहिली उठा डारे। मैं तोला चैली में उठाही नइ कहत हों दाई, वो दे कका घलो उठाए जनपद ह, हैं? मैं तोला चैली में उठाही नइ कहत हों, भगवान ओकर तरक्की करही। वाह, तीन बिल्डिंग के बना हे मनीष ह रायपुर में, तइसे तोहरो तरक्की करही कहत हों। चलो फेर उठाओ। बोल लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास महाशय की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। हमन गा सकरी की जय। बोल दीवान परिवार की जय। वाह भैया, भगवान के पावन कथा बाल कांड। हर रामायण में के ठन कांड हे जी? सात। आदरणीय मोर कका तोरन, आदरणीय मोर कका शीतला के पंडा, पंडा। जे 9 दिन ले सेवा दे हे। हाँ। आदरणीय मोर कका तोरन पंडा के तरफ से भगवान श्री सीताराम जी के पौरी में सादर सादर हरिओम। 970 कम 1000। 1000 रुपया दे हे। ताली बजा दो दाई हो, ताली बजाओ। पंडा 1000 ऐसे देना चाहिए। हाँ। ऐसे देथे बने लागथे। पंडा हे जी। और बैगा के तरफ से 20 रुपया, मनमोहन की तरफ से 10 रुपया और बैगा की तरफ से 10 रुपया। सादर भगवान के पौरी तरी दुलार हे। तब मैं कैसे क्या ते सुने हस? 1000। 970 ला कोन तोर बबा दिही? तेत के हे हस अभी, ते देबे हमला। अरे ओते जार बैगा कहत लागे, तोरन कहत लागे। अउ सोझे 30 रुपया दे के नानचुन, नानमुन खराब लगही ओला। अच्छा। अरे बोले चाले दुनिया में शैली सीख, ओकरे पैसा हे। 970 कम, एला धीर लगा कर। हाँ। 1000, त तोरन ला घलो लागही नोट ल देहूं। ऐसे? कका के तरफ से, बैगा के तरफ से सादर सादर 30 रुपया भगवान के पौरी तरी दुलार हे। आदरणीय मोर दादा तोरन कका साष्टांग दंडवत प्रणाम। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। तो रामायण में के ठन कांड हे? सात। सात। तेमे के पहला कांड हे बाल कांड। वाह भैया। ये बाल कांड हे काय जी? का जी? रामायण के बाल कांड हे ना, हमर दई अउ हमर ददा के पाँव हे। पाँव हे। त जे आदमी अपन दई अउ ददा के पाँव ला पागे, पागे। वो संसार के सब चीज ला पागे, पागे, पागे। आदरणीय साहू कका, छह ठन गांव के सियान, सात में अब्बड़ अकन अंक हे। आज नावा नावा गोठिया के जाहूं तोर कर। सात में अब्बड़ अकन अंक हे महाराज, मनीष महाराज। सात ठन दिन होथे, सात ठन वार होथे, सात ठन लोक होथे, सात बित्ता के शरीर हे, सात भांवर बिहाव के बेर किंदरे लागथे, सात भांवर मरे के बेर किंदरे लागथे। सप्तक में हारमोनियम बाजत हे, सप्तक में ढोलक बाजत हे, सप्तक में तबला बाजत हे। गोस्वामी जी महाराज एकरे बर सप्तक करिस। हाँ। सात काय कि सात सोपान हे, त सात सोपान में पहिली काय? बालकांड। तो बालकांड काय किहिस? तो बालकांड ह हमर दई अउ हमर ददा के पाँव हे। पाँव हे। दीवान जी महाराज, जेकर दई ददा जियत हे भाई, निवेदन करहूं साहू जी, जेकर दई ददा जियत हे, ओला दुनिया के ना कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे के जाए के जरूरत नहीं हे। बिल्कुल नहीं हे महाराज। जेकर दई ददा जियत हे, ओला दुनिया को ना कोनो देवी के, ना कोनो देवता के दर्शन करे के जाए के जरूरत नहीं हे। बिल्कुल नहीं हे। कोनो देवी में अगरबत्ती खोजे के जरूरत नहीं, ना कोनो देवता में नरिहर चघाए के जरूरत नहीं हे। जेकर जेकर दई ददा जियत हे, मन सुन लो। कइसे करे लागी महाराज? दई ह कन्हो जियत हे ना, बिहना जुवार दई पाँव पर ले, एक्के ठन मंतर। दई पाँव पर ले, अउ दई ह कन्हो खुशी रह बेटा, अइसे कन्हो कहि दिस महाराज, दुनिया के देवी ल कोन कहाय? अरे डोंगरगढ़ वाली पावर नहीं हे, वो दई कहे ते बात ला काट दे। हाँ। सूत उठ के ददा के पाँव पर ले। सुने छोटू, सूत उठ के ददा के पाँव पर ले, ददा कन्हो खुशी रह बेटा, अइसे कन्हो कहि दिस। दुनिया के देवता ल कोन कहाय भाई? वो महादेव पावर नहीं हे। वो ददा कहे ते बात ला काट दे। हाँ। संसार में सबले बड़े अगर देवी हे तो दई। संसार में सबले बड़े अगर देवता हे, हाँ, माता वो ददा हे। ददा। इकर ले बढ़ के संसार में कोनो देवी देवता नहीं हे। बिल्कुल नहीं हे गा। तब कोनो सियान मन किहिन का। अरे दई ददा के पौरी में चारों धाम हे। साहू कका। अरे दई ददा के पौरी में चारों धाम हे। हाँ, सही बात। अउ जे मन दई ला कन्हो कोठा में राख के पाथरा म कन्हो संस्कृत पढ़त होबे, हाँ, तब भूल जा बेटा। हाँ। कुछ नहीं मिले। दई के जियत ले पथरा के पूजा करे के जरूरत नहीं हे। तब कोनो किहिन गा। हाँ। अरे दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। जेन जाने दाई अउ ददा ला, हाँ। जेन जाने दाई अउ ददा ला, अरे सबले बड़े बेईमान। बोल माता पिता भगवान की जय हो। अरे दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। हे दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। जय हो। ये दाई। हरि बोल। ये दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। ये दाई ददा के पौरी में चारों धाम हे। दाई ददा के पौरी में चारों धाम हे। धाम हे। ये दाई ददा के पौरी में चारों धाम हे। बोल माता पिता भगवान की जय हो। दाई के आशीर्वाद को कोई टाल नहीं सकता। सकता। ददा के सम्मान को कोई निहार नहीं सकता। एक माँ चार बेटा को मजदूरी करके पाल लेता है, लेकिन चार बेटा मिलकर एक माँ को पाल नहीं सकता। दाई के चरणों में ममता की है खान, ददा है परमेश्वर तो क्यों बनता नादान, अउ झन कर तू अभिमान। कहाँ से आया, क्या करना है, अरे जानो अपन आप ला, दुनिया के सब ला भुला जाओ भैया, मगर मत भूलो माँ बाप ला। बोलो दाई ददा भगवान की जय। उही दाई अउ ददा के पाँव ला पाए बर, पाए बर। राजा मनु अउ रानी सतरूपा नैमिषारण्य में जाके तपस्या करत हे दाई ददा हो। वाह भाई। राजा रानी पालकी मोर के बइठे हे, हाथ ला जोड़े हे अउ आँखी ला मूंद के कहत हे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अइसने कहत कहत 6000 साल बीत गे। बीत गे। भगवान नी आइस। अइसे। राजा मनु रानी सतरूपा ल कथे, रानी, इसने भगवान नी आय वो। नहीं। चल खड़ा हो जाथन किहिस। राजा मनु अउ रानी सतरूपा दूनों झन खड़ा हो गे। हाथ जोड़ के फेर किहिस, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। अइसने कहत कहत 7000 साल हो गे। बीत गे। तब राजा मनु किहिस, जब तक ले इंसान ह दुख नी पाही, तब तक ले ओला सुख मिलने वाला नी हे। नहीं हे। ओतका बड़ भगवान इसने म नी आय वो। अइसे किहिस, अउ दूनों झन राजा रानी एक एक ठन पाँव में खड़े खड़े 10,000 साल ले, हाँ। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। नमः। अइसने कहत हे जी। आदरणीय महाराज मनीष बाबा, अब फेर प्रश्न खड़ा होइस, कइसे? अरे राजा मनु कर अइसे का कमती पर गे तेन घर ला छोड़ के जाना पड़िस? प्रश्न उठे सियान मन। जनपद कका, सियान अस, आज तो तोला पूरा पेरहूं बेटा। छे ठन गांव ला ना, जे दिन नामांकन भरे ते दिन ले अल्लर करे हस, आज तोला अल्लर करहूं मैं। पूछिन, महाराज, अइसे मनु ल का जरूरत पड़ गे घर ला छोड़ के जाए के, का कमती पड़ गे, का कमी होइस? का बेटा नइ रिहिस मनु करा तेकर सेती किहिस गा? हाँ, उत्तानपाद सही बेटा कहत लागे। हाँ। त कइसे बेटी नइ रिहिस होही? अरे देवहूति सही बेटी कहत लागे। अरे त नाती नइ रिहिस होही? अरे पुरु सही नाती कहत लागे। त का कमती पड़ गे? का कमी पड़िस ते घर ला छोड़ के चल दिस? हाँ। मनु कथे, मोर बेटा, मोर नाती, मोर घर, मोर दुवार, मोर घर। अतकेच में भुला गे हों रे। भगवान के दर्शन नइ हो पात हे मोला, भगवान से साक्षात्कार नइ हो पात हे। ये सोच के मनु महाराज घर ला छोड़ के गिस दाई। हाँ। अब जतका झन बइठे हो, ते मन ला निवेदन करत हों, जेमन 50 ले वो पार हो गे, जेमन ला 50 के वो पार हो गे, तेकर बर नवा संदेश, तेहा कनिहा म कुची ल बांध के झन किंजर। तेहा कनिहा म कुची ल बांध के झन किंजर, कुची ला तोर टूरा ल दे, बड़े टूरा ल, तोर बड़े बेटा ल दे, अउ तेहा निकल बन। वाह। ओला कथे साहू जी इनकावन। वाह। 50 अउ एक 51। 50 ले पार हो गे, हाँ, त कनिहा म खोंच के कुची ल झन किंजर। सियान मन बर नवा संदेश। वो कुची ल तोर बेटा ल दे, अउ ते निकल। वाह। बन। अंग्रेजी वाला मन घलो किहिन 50। वाह। बहुत में आथे वन। अंग्रेजी वाला मन तक किहिन। तो भैया, निवेदन करहूं, मनु महाराज, उही करा ले तो मइनसे होय गा, साहू कका, वो दिन ले मनुष्य होय, कति करा ले? मनु करा ले, वो हमर पूर्वज हे। हाँ। तब कोन हो किहिन? मनु अउ सतरूपा करिस हे। जय हो। मनु अउ सतरूपा करिस हे। हाँ। अरे तप ला एक ठन पाँव मा, अरे पाँव मा। होइस का? का? ओकरे सेती आइस हे भगवान। अरे ओकरे सेती आइस हे भगवान। मनु सतरूपा करिस हे, मनु सतरूपा करिस हे, तप ला एक ठन पाँव मा, पाँव मा। ओकरे सेती आइस हे भगवान। आइस हे भगवान। जय हो। ये ले। हरि बोल। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। राजा रानी के तपस्या ल देख के ऊपर से आकाशवाणी होइस, हे राजा मनु, रानी सतरूपा, तुमन 23,000 साल ले तपस्या करे हो, वरदान मांग लो। हाँ। वाह भैया, वाह भाई। त जेकर मन भगवान के चरण कमल में रथे ना, भगवान के कथा में, भगवान के पाँव में जेकर मन रथे ना, वो काकरो ला नी सुने, नी सुने। नहीं सुने। राजा रानी आकाशवाणी ला नी सुनिस। ता जी। तब विष्णु भगवान किहिस, अब मोला ओकर करा जाए बर पड़ही किहिस। अइसे? अब विष्णु भगवान हा गरुड़ में सवार होके साय साय आइस। अइसे? हाँ, काकर करा? राजा मनु अउ रानी सतरूपा करा। हाँ। अउ तीर में आके किहिस, वरदान मांग लो। मांग लो। राजा मनु कथे, भगवान, ते वरदान जइसे ते हा सांकरी आय हस, मांगे बर सांकरी आय हस, हाँ। कति हा मनीष महाराज घर। हाँ। अब वो कन्हो रायपुर चल दे। हाँ। नवा घर बनात तेला छबवाय बर। वो ह कन्हो रायपुर चल दे, त कइसे ओकर मुहाटी ल मांग देबे? नहीं। वो अभी रायपुर गे हे रे, मुहाटी तिही दे रखे के। नहीं। अरे जब तक महाराज ल नी भेंटबे, कोन ला मांगबे गा? हाँ। भेंटबे त नी त मांगबे कोन ला? हाँ। ये बात मनु किहिस, महाराज, हमन सुनत भर हन, आँखी नी देखत हन, कोन तेला। मांग ले, मांग ले, मांग ले भर कथस। अरे कोन ते आघू म संउहत ठाढ़ हो, तब तोला मांगबो गा। हाँ। ये मनु महाराज के संदेश। हाँ। तब कोनो सियान मन किहिन गा साहू कका। का जी? अरे मांग ले, मांग ले, मांग ले रे तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे तोर झोली खाली हे। अरे भर गे जी मोर सेना, मांग ले, मांग ले, मांग ले रे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले रे, तोर झोली खाली हे। जय हो। जय हो। मांग ले, मांग ले, मांग ले रे, तोर झोली खाली। मांग ले, मांग ले, मांग ले रे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग बोल मनु महाराज की जय हो। वाह भैया। वाह भाई। भगवान किहिस मांग ले। मांग ले। राजा मनु किहिस भगवान, मैं का मांगहूं तेला ते जानत हस, त ले बता मैं कइसे मांगहूं। वाह भैया। चांटी ह अपन गोड़ में घुंघरू बांध के नाचथे, ते जान डारथस किहिस कका। हाँ। जनपद कका, अरे चांटी ह अपन गोड़ में घुंघरू बांध के नाचथे, ते जान डारथस। जतकी जाड़ चांटी, वो ह घुंघरू बांध के नाचथे, ते जान डारथस। त मैं काय मांगहूं तेला ते नइ जानस जी? हाँ। लइका जात से पूछत किहिस। सुने वो, महाराजिन दाई, त ते नइ जानत हस जी कि? भगवान कथे, मनु मैं काला नइ जानों, सब जगह सर्वत्र हों, सब जगह व्याप्त हों, काला नइ जानों। अरे ते काय मांगबे तेला जानत हों मैं। हाँ। लेकिन अरे मैं ह मोर मन के दे दूहूं, त ते 23,000 साल तपस्या करे हस तेकर का होही? हाँ। ओकर बलदा मांग मनु। तब मनु महाराज मांगिस, महाराज, बोल सीताराम भगवान की जय हो। राजा मनु कथे, अरे मांगो उसी से जो देता है खुशी से। राजा मनु हाथ जोड़ के किहिस, भगवान साईं इतना दीजिए जा में कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं और साधु ना भूखा जाए। ते मांग ले, मांग ले कहत हस ना भगवान, त मोला तोरे सहीन बेटा चाही, बेटा चाही, बेटा चाही। मोरे सही कहाँ पाबे मनु? मोरे सही कहाँ पाबे अब? इसने अउ दुहरी नइ बने। ये थोरे जान पाते दू ठन संघरा बन जाही, वो साल बन जाओ, फेर बन गे। भगवान के विशेष कृपा। हाँ। तेली डबल जनपद हे, 10 में रिहिस हे, 25 में फेर होगे देख। ये बात ला भगवान किहिस, मनु, एकर दुहरी अउ नइ हे किहिस। हाँ। नहीं, दुहरी बन नइ सके। एक काम कर किहिस, मिही तोर बेटा बन के आहूं। हाँ। मैं तोला कहि डारे हों ना, जबान में हार गे हों। मिही तोर बेटा बन के आहूं, लेकिन एक बात हे। हाँ। कइसे? अभी पुरुषार्थ करे हस तब मैं आए हों। हाँ। अब प्रतीक्षा करबे तब तोर बेटा बनहूं किहिस। राजेश्वरानंद महाराज। हाँ। गोठ ओकरे भाई, रामायणी जी महाराज के। कइसे? काला कथे महाराज, काला कथे पुरुषार्थ? पढ़इया बेटी मन बइठे हो, है ना? तुमन जादा जानहू बेटा। काला कथे पुरुषार्थ? अपन दम में करबे तेला ना, महाराजिन दाई। ये वो, कइसे सुकुरदुम हो जाथस यार? महाराजिन दाई, काला कथे? अपन दम में करबे तेला कथे, अपन दम में करबे तेला कथे पुरुषार्थ, अउ इंतजार करबे तेला कथे प्रतीक्षा। हाँ। अइसे कहिके भगवान सीताराम जी अंतर्ध्यान होइस। हाँ। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। अब भगवान ह रानी शतरूपा ल कथे, रानी, राजा ह तो मोरे सहीन बेटा कहत हे। अइसे? तहूं कहीं मांग ले। मांग ले। रानी शतरूपा कथे, भगवान, जिसने मोर पति कहि दिस, उसने मोरो मन हे, मोरो मन हे। मोरो मन हे। त पहिली के दई मन ह मनीष, पहिली के दई मन ह अपन घर वाला के नाव नइ धरे। नहीं ते बड़े दाई पूछ ले, तोर पाछू हे तेला। पूछ ना वो, नाव धरे का पूछ ना। ते एको दिन बड़े बाबा के नाव धरे हस वो? देख, वो कभू नइ धरे भाई। हाँ। अपन घर वाला के नाव नइ धरे मैं। हाँ। अउ कोनो काल के कहीं आई जाए ना, त लइका मन ला कहाँ, ये तोर बड़े बाबा के नाव बता देत रे। लेकिन नाव नइ धरे, ना बड़ दाई। हाँ। त तीन झन दई मन ह पेरा लाने गे रहय महाराज, मनीष महाराज, तीन झन दई मन पेरा लाने गे रहय, काकर काकर घर के? उदय, जती अउ जनक। काकर काकर घर के बड़ दाई? ए बाबा, नइ सुनत हस तें। धियान ह बिल्कुल नइ हे, लदलद ले माढ़े हे, काला सुनबे वो। अधर हो रहे ले, लोहा खपाट ले अलग हो, उही मड़ा दे हे सरी ला। रोगही नइ तो लदलद ले माढ़े हस। काकर काकर घर के दई मन गे रिहिन? उदे, जती अउ जनक। अब अपन अपन घर वाला के नाव ला जब ले बिहाव हो के आय रिहिन न बड़ दई, त कभू नी धरे रिहिन एमन, न धरे नी। हाँ। अउ ठउको पेरा ल बांधिन हे महाराज, दीवान महाराज, ठउको पेरा ल बांधत रिहिन हे, अउ मेड़ डहा ले निकल गे मुसवा। अचानक मेड़ डहा ले निकल गे मुसवा। अउ अपन घर वाला के नाव ल कभू नी धरे रहय इमन तीनों झन। ते उदे घर के दई ह कहि दिस, उदे, उदे, उदे। वह 54 बेर उदे कहि दिस। भगवान कसम, कभू नी धरे रहय ते ह। मुसवा ल देखिस त उदे, उदे, उदे। ओ ह उदे कहि दिस, नी धरे रहय ते ह। जती घर के दई कथे, का जती हे वो? का जती हे? का जती हे, का जती, का जती? वह 14 बेर जती कहि दिस। कभू नी धरे रहय ते। त अलगुस ने जनक घर के दई कथे, लटपर धरे हों बहिनी, लटपर धरे हों त छोटे मोटे थोरे हे वो। यहा जनक हे, यहा जनक हे, यहा जनक हे। तीनों झन मन अपन घर वाला के नाव धर दिन। हाँ। रोगही मुहूँ ल चूट के हाँथे। तीनों झन मन अपन घर वाला के नाव धर दिन। लेकिन मोर दाई सतरूपा ल किहिस, दाई, ददा ह मांग डारे हे, ददा मांग डारिस, तहूँ कहीं अपन डहर ले मांग, कहीं मांगबे ते। हाँ। तब दाई सतरूपा किहिस, वो ह मोर मालिक हे, वो ह मोर स्वामी हे, वो ह जइसने मांग दे ठाकुर, वइसने दे किहिस। हाँ। बोल सतरूपा मैया की जय हो। भगवान कथे दूनों झन मोरे सहीन बेटा कहत हो। हाँ। तब अयोध्या में कोन राजा हे? अज। अयोध्या में राजा अज हे, तेकर बेटा दशरथ बन जा। बन जा। राजा मनु ला। अउ रानी सतरूपा ल कथे ते हाँ छत्तीसगढ़ के बेटी बन जा। हाँ। छत्तीसगढ़ में कोन राजा रहिस ओ समय? राजा कौशल। अउ रानी स्वयंप्रभा के बेटी कौशल्या बन जा। हाँ। अउ दूनों के बिहाव होही ना, त तुंहर दूनों झन के मैं ह बेटा बन के आहूँ, आहूँ, आ जाहूँ। अइसने किहिस जी, अब भगवान अंतर्ध्यान हो गे। हो गे। अब उही राजा मनु ह अयोध्या के राजा अज के बेटा दशरथ बनिस। अइसे। अउ रानी सतरूपा ह हमर छत्तीसगढ़ के राजा कौशल के बेटी कौशल्या बनिस। बनिस। त जिकर घर में बेटी जन्म लेके आथे ना, त बेटा ह भाग्य से मिलथे। हाँ। लेकिन ये बेटी ह सौभाग्य से मिलथे। बेटी जन्म लेके आथे ना, त दई ददा मन ह ओला काय कथे? नानुक रही तले बेटी ल कथे, रानी कथे। हाँ। रानी कथे। हाँ, उही बेटी अच्छा संस्कार पाके बने पढ़ लिख के ससुरार जाथे ना, त सास ससुर मन ओला काय कथे? लक्ष्मी कथे। हाँ। अउ ससुरार में जाए के बाद एको ठन लइका आथे ना, त काकरो बाई बन जाथे। हाँ। वाह भैया। हाँ। चलो तीनों जोड़ दो, रानी लक्ष्मी बाई। बोलो रानी लक्ष्मी बाई की जय। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जवान। जय किसान। वंदे मातरम। विश्राम। प्रार्थना शुरू करो। विश्राम करात हो। तुमन ला कोन काय कही, मनी से मोर टेटुल धरही? अइसा रमान पड़ते हो रे। 1 घंटा नहीं होय विश्राम करत हो। तुमन ला कोन काय कही? ये सीधा वो मोर टेटुल धरही हे। लइका मन स्कूल जाथे ना, तो सबले पहिली अंगना म खड़ा होथे सब झन। हाँ। तब कथे, "विश्राम, सावधान, प्रार्थना शुरू करो।" तब प्रार्थना करथे, "जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता।" अइसे पूरा प्रार्थना करथे। हाँ। तब विश्राम के बाद का आथे? सावधान। हाँ। युग बदल रहा है, हम बदलेंगे, युग बदलेगा। हम सुधरेंगे, युग सुधरेगा। बोलो गायत्री माता की जय। अपना ही अपना करो सुधार, तभी मिटेगा भ्रष्टाचार। बोलो आनंद कर्ण भगवान की जय। त दाई ददा हो, जेकर बेटा ह बिहाव करे के लइक हो जाथे ना, त दाई ददा मन का कथे, बने सही बहू मिलतिस। हाँ। अच्छा संस्कारी बहू मिलतिस। मिलतिस। त रामायण में स्पष्ट लिख दे हे, जन्म विवाह मरण गति सोई, अउ जहाँ जस लिखा तहाँ तस होई। होई। वाह भैया, त बेटी वाला मन का कथे, बने सही दमांद मिलतिस। हाँ। कतका जुवान आय बाबा? अभी आज का? सादर, सादर प्रणाम गुरुदेव, सादर प्रणाम, जय श्री राम। चल, ठीक, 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 ठीक। वाह भैया, अयोध्या के राजा अज ह ना अपन बेटा दशरथ बर कहाँ मांगिस? हमर छत्तीसगढ़ के बेटी ला। हाँ। राजा कौशल के बेटी कौशल्या ला बहू बना डारिस। बिहाव के तारीख घलो बन गे। बन गे। अब अयोध्या ले बरात आए बर, हमर छत्तीसगढ़ में बरात आए बर एक रात बाँचे हे। अइसे? छत्तीसगढ़ में मड़वा गड़ गे। अब मड़वा के बाद में का आथे? मायन। मायन। अब मायन जागिन, छत्तीसगढ़ के मन गाना गावत हे, मायन जागत हे। हाँ। अब बाजा बाजत हे, सब झन झूम झूम के नाचत हे। जइसे 12 बजिस रात हा, राजा कौशल कथे, काली अयोध्या ले बरात आही। आही। रात भर मायन मत जागो। अइसे? काबर बरतिया मन के देख रेख करे बर लागही मस्त। वाह भैया। वाह भाई। राजा के बात ल मान के सब झन सूत गे गा। सब झन तो सूत गे, ओती रावण ह जाग गे। अइसे? रावण ह ब्रह्मा जी ला याद करिस, ब्रह्मदेव प्रगट हो। प्रगट हो। अब ब्रह्मा जी तीर में आइस रावण के, अउ रावण ला किहिस, ए बेटा रावण, वो दारी दू ठन वरदान मांगे रहे, त दुनों वरदान ला तोला दे रहे हंव। अइसे? अउ तोला का के जरूरत पर गे, ते मोला बलावत हस? रावण कथे, ब्रह्मदेव, वो दारी पहला वरदान में मांगे हंव, मोर समान बल वाला कोनो झन होय। झन होय। ते केहे एवमस्तु। दूसरा वरदान मांगे हंव, ये दुनिया में कोनोच मोला मारे बर झिन सके, झिन सके। झन सके। झन सके। त ते केहे, मनखे अउ बेंदरा सन झन लागबे, तहन ते नी मरस, नी मरस। नहीं मरस। त उही ला मोला बता, वो काकर बेटा ये जे मोला मारही? हाँ। ब्रह्मा जी कथे, बेटा रावण, छत्तीसगढ़ के राजा कौशल के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम हा, तोला मारही, मारही। मारही। रावण कथे, महाराज, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। तेकर ले हो जाही करन। अरे, कौशल्याच नी रही तो ओकर टूरा कहाँ ले होही कि? कौशल्याच नी रही तो ओकर टूरा कहाँ ले होही? अरे, ओकर बेटाच नी होही तो मोला मारही कोन? हाँ। जनपद कका, ये रावण के सोच होइस। त कइसे करे जाए? कइसे? कौशल्या को किडनैप किया जाए। चोरा के भागा जाए। अरे आधा रात के रे, रावण आवय नना के। हाय। अरे संदूक में भर के रे, दाई ला लेगे नला के। हाय। राखिस कतिकना। कहाँ? अरे पानी के भीतरी में दाई ला राख नला के। हाय। अरे पानी के भीतरी में दाई ला राख नला के। हाय। अरे पानी के भीतरी में दाई ला राख नला के। हाय। अरे पानी के भीतरी में दाई ला राख नला के भाई। बोल सीताराम भगवान की जय हो। रावण हा बड़े जनी संदूक ल धर के आइस। अइसे? अतका बेर आधा रात के। हाँ। अब कहाँ आइस? हमर छत्तीसगढ़ में। अब आके दाई कौशल्या दुल्हिन मन के सुते रहे तेला उठाइस। वाह भाई। अउ संदूक में बंद करके समुद्र में ले गिस। अइसे? त समुद्र में का रथे? पानी। पानी। अब पानी में का रथे? मछरी। मछरी। त मछली जल की रानी है। जीवन उसका पानी है। हाथ लगाओ, डर जाती है। बाहर निकालो, मर जाती है। वो राघव मछरी ला किहिस। हाँ। रावण हा, ये संदूक ला 2 दिन बर राख ले। अइसे? हाँ, मैं 2 दिन के बाद में आहूँ ना, अब मांगहूँ तहन मोला देबे। दे देबे। लेकिन ये संदूक में का हे, तेला उघार के झन देखबे। अइसे? अइसे किहिस, अउ रावण कहाँ चल दिस? लंका में। हाँ। अउ लंका में जाके कथे, अब कौशल्या दुनिया में नहीं रहा, वो तो मर जही। हाँ। अब मैं अमर हो गया हूँ। अइसे कहिके रावण पियत खात हे जी। अइसे? अउ का कहत हे रावण? पीना है तो जीना है, जीना ही तो पीना है, मेरा नाम नगीना है, पैसा है तो आगे करिश्मा, पाछू करीना है। वाह भैया। वाह भाई। रावण का सोचत हे कि अब मैं अमर हो गया हूँ। अइसे? वाह भैया, समय बड़ा बलवान हे संगी। अब हाथी मर गे चांटी में, अब एक दिन अइसे समय आही दई ददा हो, हम सब मिल जबो माटी में। माटी में। रावण घमंड करत हे, अब मोला दुनिया में कोई मारने वाला नहीं हे कहिके। नहीं हे। लेकिन घमंड करथे ना, चाहे पैसा घमंड करे, चाहे धन के घमंड करे, वो घमंड करने वाला हा सबले गरीबे, गरीबे, गरीबे। बोल सीताराम भगवान की जय हो। एकर सेती इंसान ला कभू घमंड नहीं करना चाहिए महाराज। हाँ। कहीं चीज के घमंड नहीं करना चाहिए साहू कका, कहीं चीज के घमंड नहीं करना चाहिए। तत कोनो किहिन गा, जादा झन करबे गरब गुमान ये कचलोइया, ये जादा झन करबे गरब गुमान कचलोइया काया के। कच्ची लोहिया काया के, कच्ची लोहिया काया के। कच्ची लोहिया काया के ओ दाई, कच्ची लोहिया काया के। कच्ची लोहिया काया के, कच्ची लोहिया काया के। लोहिया के ओ दाई, कच्ची लोहिया काया के। जादा झन करबे, जादा झन करबे, जादा झन करबे के रे गुमान, ये कच्ची लोहिया काया के। टूट जाही माटी के समान, कच्ची लोहिया काया के। हे भैया। बोल सीताराम भगवान की जय हो। ये बात ला कोन जानिस? कोन जी? ब्रह्मा जी हा। कथे, वाह रावण, वाह बेटा। अइसे? ते कौशल्या ला संदूक में भर दे अउ भर के छोड़ दे। राजा राम सन ते हर छल करे हस। अइसे? अउ जे भगवान सन छल करथे ना, वो कभू सुख नी पाय, नी पाय, नहीं पाय। ब्रह्मा जी ह मोर दई ददा हो, रावण के रूप बनाइस। हाँ। अउ राघव मछरी करा जाके वो संदूक ला मांगिस। अब मांग के कहाँ छोड़िस? हमर छत्तीसगढ़ के जंगल में। हाँ। अच्छा, प्रश्न ये उठिस, ये जनपद कका, ते जादा जानबे काबर, पूरा सियान अच्छे ठन गांव के। ये मछरी के आँखी कामे दिखथे जी? वही ह जादा जानही कथों मैं, सियान हे। कैसा आदमी है यार। अरे पूरा छेठे ठन गांव के सियान आते, अतकी बन नहीं जानबे जी। मछरी के आँखी, ते बता महाराज, रायपुर वाला मनीष, ये मछरी के आँखी कामे दिखथे? हैं? ये कैसे आदमी है रे? तीन-तीन चार-चार बिल्डिंग के घर बना दे रहे हो, अतकी बड़ चीज नहीं जाने। ते बता बरदाई, ये कैसे जानता रही बेचारी है? हाँ। पक्का ना? पानी में दिखथे कथे। पक्का ना? देख भाई, पाछू भर गा जहाँ झन हो। हाँ, कहाँ कहाँ कई पारे झन कभी। मैं बने कथों, रोगही मुँह ल तोप जहाँ से हो। जब ते मछरी के आँखी ल पानी में दिखथे कथस बरदाई, मछरी के आँखी ल पानी में दिखथे कथस, पक्का ना? फेर वो दे। हाँ, लॉक किया जाए। कौन बनेगा रोडपति? जब मछरी के आँखी ल पानी में दिखथे कथस तेहा, तब ओला झंगझंगहा जाली कैसे नहीं दिखे? प्रश्न ये हे। कैसे कका? जब मछरी के आँखी ल ते पानी में दिखथे कथस, तब ओला झंगझंगहा जाली, वो खेला रथे ते कैसे नहीं दिखे? यहाँ ओदहा झन जा गुरुजी, ओदहा जाली खेला हे, मुड़ा फंस जाही, काबर निकाय ना? मोर कहे के मतलब ये हे दाई, जिही करा जिंदगी उहीच करा मौत हे। हाँ। रावण भले नहीं जानत हे बड़े दादा, जिही करा जिंदगी उहीच करा मौत हे। कैसे? कोनो कोनो कथे, ये चार बूंद पानी पियान तहन वहा सुखबती ह 6 महीना जी गे रे। हाँ, पांचों अमृत। ना? कोनो कोनो कथे बज रहोगे भैया, कैसे? सुकालू तरिया गे रिहिस, पानी पी के मर गे कथे। एक झन पी के जी जथे, एक झन पी के मर जथे। हाँ। बस भाई, उहीच जिंदगी हे। आया है सो जाएगा राजा रंक फकीर। अरे कोई चढ़े रथ पालकी और कोई बांध चलाए जंजीर। इहाँ आए हे तेला एक दिन जाए बर लागही। लागही। एकदम 101% गारंटी हे जनपद दादा। हाँ। कहीं चीज के गारंटी नहीं हे, लेकिन मौत के 101% गारंटी हे। हाँ। आए हस ते एक दिन जाबे। मरबे। हाँ। वाह भैया। वाह भाई। अब राजा कौशल रानी स्वयंप्रभा रोवत हे। हमर बेटी हा बढ़िया सुंदर ससुराल जा रहिस, कहाँ चल दिस? अइसे? का भूत परेत दिशा पागे? अइसे कहिके राजा कौशल रानी स्वयंप्रभा रोवत हे। हाँ। ओकर रोवई देख के जतका सब झन गाँव के दाई दीदी बहिनी मन रोवत हे जी। राजा कौशल रोवत रोवत किहिस मंत्री ला, मंत्री, हाँ। जाओ, अउ हमर बेटी ला पता लगा के जंगल झाड़ी ले खोज के लाओ। लाओ। जइसे मंत्री ह सेना ला धर के गिस अउ जंगल झाड़ी में कौशल्या माता ल खोजत हे। उही जंगल में बड़े जनी संदूक दिखिस। अइसे? संदूक ला देखिस तहन अइसे घेर डारिस अउ घेर डार के संदूक ला जब खोल के देखिस ना, तो दाई कौशल्या वो संदूक में रहय। हाँ। बोलो दाई कौशल्या की जय हो। जय। जइसे राजमहल में लानिस दाई कौशल्या ला, राजा कौशल खुश होके कथे, वाह बेटा, ते मोर बेटी ला खोज के लाने हस कि। हाँ। अब दाई कौशल्या दुल्हिन बने हे, तेला बढ़िया तेल हरदी चघइस, नहवाइस। अब अयोध्या ले बरात आगे। आगे। अउ जे गांव में बरात आथे ना, वो गांव के माहौल ह बदल जथे। हाँ। वाह भैया, चलो एक गीत सुनन कि बिहाव में सबले असली नेंग ह का हरे। हाँ। बोला नंदकंद भगवान की जय। बोल गौरी शंकर भगवान की जय। आदरणीय मोर कका, ये जनपद के विशेष फरमाइश हे। अइसे? हाँ। त इतना बड़े छह ठन गांव के सियान अस, अब फोकट में गीत ल नी गांव, कहीं पैसा वैसा भेजे एक आध हजार, तब गाहूं मैं, बताबो, वहां से वहां से नी चले, मैं बता देते। ओकरे गाना हे गा, वो फरमाइश करे, त वो जगह में ओकरा लेके ठाड़ करत हूं मैं। ले। ले भेज पैसा ले। अरे थैली में हाथ डार लगा। हैं? आशीर्वाद भर तो कथे। हाँ। नहीं गा, अइसे करथे त मैं कथों। धन पंजा छापे। अब तोर गीत ल दे बजा। ऊपर में बइठे रहेन त कहत रहेन ना, वो गीत ल गाबे के। हाँ। स्वर्गीय पंचराम मिर्झा जी के गीत, आदरणीय मोर कका के विशेष फरमाइश रहिसे। हाँ। जनपद के पौरी में गीत स्वर्गीय पंचराम जी के। लाल सिंदूर भरहूं। ये रानी तोर मांग मा। आओ। बिहाव होथे। पता नहीं दादा, ये कते करा सुने रहिस गाना ला, वो गाना ला रिपीट करबे। अइसे के विशेष चार पांच बेर कहे हो। हाँ। ये लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग मा, लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग में। बड़े तरस के, बड़े तरस के। बर तरसियो के। आओ। बर तरसियो के मंदिर तरिया पार में। आओ। टेंगे, टेंगे। लेगा। गा, गा, गा। ये हमर मंडली के मुख्य गायक हे, महाराजिन दाई, हमर मंडली के मुख्य गायक। एकर सुअर हे, अच्छा हे। एकर सुअर हे, हाँ, हाँ, अच्छा हे। टेंगे, टेंगे। गाना। एकर ह सुअर हे, हमर ह बधिया हे। ये लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग में, लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग में। जय हो। हरि बोल। हे हवस कुंवारी, मैं हवं कुंवारा। आओ गा। ये दशरथ जी के भाव। आओ। हे हवस कुंवारी, मैं हवं कुंवारा। तोर मोर मया देख जलत जम्मो पारा। हाँ गा। अरे दुनिया ल कोन कहय भाई, रावण असन जलन हे। आओ। त अतका बड़ फांदा खेलत हे वहाँ। हे हवस कुंवारी, मैं हवं कुंवारा। तोर मोर मया देख जलत जम्मो पारा। हाँ गा। धोतिया लुगरा, धोतिया लुगरा। धोतिया लुगरा, धोतिया लुगरा हा बंधा जही गांठ मा। गुलुम गुलुम। ये लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग में, लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग में, लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग में, ये लाल सिंदूर भरहूं रानी तोर मांग। बोल दशरथ जी महाराज की जय हो। वाह भैया। वाह भाई। बढ़िया सुंदर बरतिया मन ला परघाइस अयोध्या के। अब परघाय के बाद चार बोल सीताराम भगवान की जय हो। वो जनपद 1000 भेजत हे। आथे कहाँ जाही बेटा बुचक के? ए थोरे कहाँ जाबे, पूरा फांद के रख देबो। 1000 ले कम होही, बोलो भी नहीं। बोलबे। धोखा छोड़ देबे। हाँ, रख ले अभी, तहन फेर। ये दई, अतका में तो लइका खा गीत नहीं आए। चल जी, इसने भैया। आदरणीय मोर कका। नहीं, दीदी कहाँ जाही बेटा? उनकर घर में भी सबला राखे हन। निधि बुलेट ले उठा के लेके जाऊँ। नावा बुलेट ले हे। हाँ, आदरणीय मोर कका की तरफ से सादर 201 रुपया। जय हो। आदरणीय मोर कका जनपद की तरफ से 201 रुपया आदरणीय साहू जी की तरफ से भगवान सीताराम जी ला समर्पण भाव पेश करे दादा। भगवान तोला बढ़िया राखे। कभू दिन ले जरूरत परही जनपद आबो, त हमर मन कर पैसा ठान लेबे। पाछू कर लेत रहे, कैसे का? बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। अब बढ़िया सुंदर मउर सौंपिस। हाँ। भंवर परिस। अब भंवर के बाद बढ़िया सुंदर टिकान परिस। ऐसे? राजा कौशल, रानी स्वयंप्रभा रो रो के बेटी के सुंदर टिकावन देवत हे। आहा। बेटी ला कथे, बेटी, ते ससुरार जात हस बेटी। हाँ। ससुर ला ददा समझबे, सास ला दाई समझबे। हाँ। ननद ला बहिनी समझबे बेटी, अउ देवर ला भाई समझबे। समझबे। तोर ससुरार ह तोला ससुरार कस नी लागे बेटी। अइसे कहिके रो रो के रानी स्वयंप्रभा बेटी ला समझावत हे। हाँ। संसार में जतका कन दई हे भाई रे। हाँ। जतका कन दई हे, ते मन सब झन समझा भेजथे कका। हाँ, बेटी ला। साहू कका, अउ जे जे मन बेटी ल भेजे हो, ते मन देख लो निहार के आर। अब भी देख रहे थे, बेटी ल विदा करत हो, उसे के आँखी में झलक देथे, दिख देथे। हाँ। अउ जतका धुर ले बेटी गाड़ी ह दिखथे, जतके धुर ले जात दिखथे, धुर्रम तो बात में दे नी दिखे, वो जतके धुर ले दिखथे, ओतके धुर ले बेटी देखे लागथे। हाँ। अउ लहुट के आबे ना, लहुट के आबे तहान वो पर्दा ल पोटार के रोए लागथे। हाँ। जतका झन बेटी ल विदा करे हो, तेमन मिला के देख लो भला। ये बात ला स्वर्गीय पंचराम मिर्झा जी किहिस। ससुर तोर ददा बरोबर, सास तोर दाई वो, ननद तोर बहिनी बरोबर, देवर तोर भाई वो। ससुर तोर ददा बरोबर, सास तोर दाई वो, ननद तोर बहिनी बरोबर, देवर तोर भाई वो। कर ले सिंगार रे गिरा, सिंगार रे बेटी, पति के दुआर जाबे। हाँ। जा बेटी, जा, जा बेटा। सब प्रणाम करो यार, मोर भारत के जतका झन बाप हे ते मन ला। हाँ। जे बेटी ल घर ले निकालथे भाई, अरे जे बेटी ल घर ले निकालथे, ओकर बाद वो बाप के छाती ल चमड़ के दे। अरे छन्नी बरोबर हो जाथे पांसे। हाँ। छन्नी बरोबर हो जाथे, छेदा छेदा हो जाथे यार। घर में एक लाश मिलथे। हाँ। जइसे कन्हो मरथे ओला विदा करबे, वइसने बेटी के विदा आज पावन अंगना में होय बर जात हे। हाँ। कोन अइसे होही यार, कोन अइसे भारत के बाप होही जे बेटी ला विदा करे के बाद ओकर आँखी नम नी हो जाय? निवेदन करो भाई, ये मानस के सूत्र हे। हाँ। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। बढ़िया सुंदर बरतिया मन ला विदा करिस। अब विदा करिस हे, अउ गांव के बेटी बहिनी मन जाके दुपट्टा में विदा करे बर जावत हे। अइसे? बिदाई के बाजा बाजत हे, उही समय रावण हा अपन विमान में बइठ के छत्तीसगढ़ के ऊपर ऊपर जावत रहा। अइसे? ओ बाजा ला सुनिस त कथे, रात काकर बिहाव होत हे? बिहाव तो झर गे, लेकिन बिदा होवत हे। दूल्हा कोन हे अउ दुल्हिन कोन हे कहिके रावण ह मनखे के रूप बनाइस अउ जाके ओ बरतिया म जाके शामिल शामिल हो गे। अउ दुल्हिन ला देखिस त दुल्हिन कोन हे? कहूँ सिल्या। हाँ। रावण कथे, "एला त मैं चोरा के लेगे रहेंव अउ चोरा के लेके समुद्र में छोड़ दे रहेंव, एला कइसे पा गे एमन?" अइसे? यहाँ एकर बिहाव होत हे, रहा तो दूल्हा कोन हे कहिके दूल्हा ल देखिस, अरे ये तो राजा दशरथ हे, ये तो राजा अज के बेटा दशरथ हे। हाँ। जे दूल्हा बने हे ते ह। अइसे कहिके रावण ओकरे मन संग शामिल हो गे, अब ओहू रेंगत जावत हे। अइसे? वाह भइया, जइसे दुबट्टा म गिस, दाई दीदी बहिनी मन, बरतिया मन के बिदा करके जब लहुटिस ना, अब बरतिया मन अयोध्या म जाए बर अपन अपन विमान में, अपन अपन रथ, हाथी, घोड़ा म चघबो कहिके तैयार होत रहिस। अइसे? ओतके बेर दूल्हा हा दशरथ जी ढेड़हा ल किहिस, "मैं एक कनी आवत हों, तहन जाबो," किहिस। ढेड़हा कथे, "जा, जल्दी आबे तहन जाबो।" हाँ, जइसे दशरथ जी महाराज जात हों कि गिस ना, रावण ऊ मौका ल खोजत रहिस जी। वाह भाई। त चोर खोजे अंधियारी रात। रात। अब भूखा खोजे जुड़ाए भात। हाँ। जे भूखा हे ते जुड़ाए भात मिल जाए, उसने मौका खोजत रहिस रावण ह। जइसे दशरथ जी महाराज आत के गिस ना, अउ रावण ह दशरथ बन गे। अइसे? अउ दूल्हा बन गे, अउ ढेड़हा के तीर में जाके कइसे कथे, "चलो, चलो, हमर गांव जाबो। चलो। चलो, चलो, मोर बिहाव में भारी मजा आ गे।" अइसे कि इतरावत हे। त उसने दूल्हा दुल्हिन मन इतराथे का? नहीं। नइ इतराय। ढेड़हा कथे, "एला का हो गे? अभीचे एक कनी आत हों किहिस, अउ एक कनी में आ गे, अउ 3 दिन ले नइ गोठियाइस। अउ अभी वहाँ चलो हमर गांव में बिहाव में भारी मजा आ गे कहत हे। एला का हो गे, काय दिशा पा दिस?" अइसे वो ढेड़हा सोचत रहय, ओतकेच बेर देहा गे रिहिस न दशरथ जी। हाँ। ते आ गे। असली हाँ। अब दू झन दूल्हा, हाँ। अउ एक झन दुल्हिन। अइसे? ले तब कइसे करही? हाँ, पसीना छूटिस का बरतिया मन। हाँ, सोच में पड़ गे बरतिया मन। हाँ, बरतिया मन ला पसीना छूटिस। यहाँ का दशरथ रे, दू दी ठन होथे, हाँ? डारा खांधा फेंकथे। एक ठन ही ते दू ठन हो गे। त निवेदन करहूं दाई, दूल्हा डउका दू ठन, दुल्ही डउकी एक ठन, त मनीष महाराज ओला फलका के थोरे लेगही। नहीं। अइसे फलका के आधा आधा। कइसे हाथ धसिया? अच्छा, फलका के थोरे लेगही वो। नहीं। हाँ, बरतिया मन ला संसो हो गे। त मैं निवेदन करहूं जनपद कका, जवान मन करा केवल जोश भर रथे, होश नइ रहय। जवनहा जवनहा मन करा केवल जोश भर रथे, होश नइ रहय। हाँ। जो होगा देखा जाएगा। तिही बिगड़थे। हाँ। अउ समाज ला नावा दिशा कब मिलही? मोर पंचायत ला, पंचायत सकरी ला नावा दिशा कब मिलही? हाँ। जवान मन के जोश अउ सियान मन के होश। हाँ। बूता ते कर, पसीना फूटत ले, बूता ते कर, दिमाग ह ओकर रहय, तब मोर समाज ला नावा दिशा मिलही। मिल जाही। तब बरतिया मन किहिन, हाँ। "हे बाबा, अइसना म नइ बने रे, अब सियनहा ल बलाव," किहिस। हाँ। कोन ला? वशिष्ठ महाराज ला। हाँ। तुरंत बलाए गिस। हाँ। बोल गुरुदेव भगवान की जय हो। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विविध विधाना। अरे अपन ले छोटे करा का बइठबे जी? हाँ। अपन ले छोटे करा का बइठबे गा? वो ते जी हाँ ततके पन्नी जी हे। बइठना हे काकर करा? ये सांदा चुंदी वाला। सियान करा। ये बड़े दादा हा अपन चुंदी ल ना घाम में बइठ के नइ तिपोय। हाँ। घाम में बइठ के सादा नइ करे। येला ओतके दिन के अनुभव हे, 75 साल के जीवन के अनुभव हे। हाँ, ओकरे तीर बइठ, तब तोला जीवन के आनंद मिलही। हाँ। तोर ले छोटे करा काय बइठबे गा, वो तोरे पुरतन नइ जिए हे। हाँ। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। गुरु महाराज किहिस, एकर लिए चिंता मत करो। अइसे? अक्कल बड़े की भैंस अउ नी जानत ते सियान मन के तीर में जाके बइठ। बोल गौरी शंकर भगवान की जय। रामलाल मंडावी जी, आपके तरफ से भगवान सीताराम जी के पौरी में 102 रुपया। 10 रुपया भुवनेश्वर और 10 रुपया सोमलाल, आप दोनों की तरफ से सादर 21 रुपया संयुक्त रूप से प्रेषित है। बोल सीताराम भगवान की जय हो। जय हो। गुरु महाराज किहिस चिंता बोल सीताराम भगवान की जय हो। चिंता में चतुराई घटे, अउ दुख में घटे शरीर, लालच में लक्ष्मी घटे, अउ कह गए दास कबीर। कबीर। तुमन चिंता मत करे एकर बर। दू झन दूल्हा हो गे ना, त एक काम करो, ए गांव में काकरो घर हड़िया होही, माटी के हड़िया। हाँ। ओला ओकर परई समेत लानो किहिस। अइसे? अउ जइसे हड़िया लानिस ना, त परई ल अइसे माटी में छाप दिन कस के हींटे मत तिसने। अउ हड़िया ल उल्टा खपोल दिस। अइसे? पाछू डहर ल ऊपर कर दिस, अउ कथे हड़िया में तीन ठन भुलका करो किहिस। हाँ। अउ तीन ठन भुलका करिस तहन कथे गुरु महाराज ह, ये भुलका में, ये हड़िया के भुलका में जे ह खुसर जही, ओ असली दूल्हा ए, अउ ये हड़िया के भुलका में जे खुसरे बर नी सकही, ओ नकली ए किहिस। नकली ए। हाँ। तब राक्षस मन का जानथे? माया। अउ साधु महात्मा मन? सिद्धि। हाँ, रावण ह माया जाने। कइसे माया? रावण किहिस, ये भुलका में त मैं खुसर जाहूँ। हाँ। काबर ओ छोटे बने, बड़े बने के ओकर करा पावर रहिस हे मंतर। हाँ। वाह भइया, पहिली पहिली एक सियान मन बताय जी, टोनही मन ह बरे कथे। अच्छा। हमन तो नी जानन, लेकिन टोनही मन, वो 30 साल के पहिली के बात। हाँ। जे समय में गांव गांव में ये लाइन नी रहिस हे, गली गली में लाइन नी लगे रहिस हे, ते समय के बात हे। त टोनही मन 12 बजे रात के बरथे कहाय, अउ जे मनखे ल खाना रहय ना, उकर घर में कुकुर बिलई बन के जाय कथे। अच्छा। आधा रात के। हाँ। अउ मनखे ल जाके अइसे छुए कथे, कुकुर बिलई बन के गा। अउ जइसे जाके छुए, तहन बिहना खोत ले बबके के चालू करे, तहन बइगा लानो, सियान लानो, हाँ। डॉक्टर लानो, अइसे कि कहाय भइया, उसने ढंग के दाई ददा हो, आप मन रामायण सुने बर बइठे हो। आओ, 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 बेटे, ऊपर आओ। हाँ। ऊपर आओ, ऊपर आओ, आया नहीं लागे, आओ। चघन दे, आओ। पैसा दे बर चघो, कोई दिक्कत नहीं, आओ। बाकी नी चघन दे, पैसा वाला मन चघही। मेघा साहू और काजल साहू। बात जरा पैसा दे हस मेघा। माँ कसम एकर कनिहा कर चिरा गे रे। ये दे, एकर तो कनिहा कर चिरा गे हे वो। ऑपरेशन कराए लागही एकर। तब कन्हो ले देख चेत पाही। ये तो आईसीयू में भर्ती करे लागही। आदरणीय मोर बेटी मन के तरफ से सादर 11 रुपया, भगवान के पौरी तेरी दुलार हे। बोल सीताराम भगवान की जय हो। अब रावण कथे, मैं मंतर पढ़हूं तभे छोटे बनहूं किहिस। अइसे? अब रावण हा छोटे बने बर, ये दतकी बड़ बने बर मंतर पढ़त हे। ओम इलिम किलिम चामुंडाय। अइसे जब रावण मंतर पढ़िस ना, हाँ। ओतका बर रावण ह मोर दई ददा हो, ये दतकीच बड़ बन गे। जय हो। मंत्र में वो शक्ति है, तब तो रामायण में लिखा है जी, मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा और पंचम भजन तेज प्रकाश। हाँ। साधन धाम मोक्ष कर द्वारा और जही पर विधि परलोक सवारा। रावण हा अतकी बड़ बन गे, वो हड़िया में भुलका हे, ते में खुसरत हे। हाँ। हाँ, त तीन ठन भुलका, का भुलका हे जी? का जी? काम, क्रोध और लोभ। हाँ। येला कथे सियान मन के दिमाग। हाँ। अतका जो आले मन जतका झन बरतिया रहिन ते मन नी जान पाइन, लेकिन गुरुजी किहिस, हाँ। अरे कते सहीच के, कते अदर कचर दशरथ हे ना, इद्द पता लग गे किहिस। जादा जुआन नी लागे, 2 मिनट में पता लग गे। कइसे? ये तीन ठन भुलका म जे खुसर के निकलही ना, ते ह सहीच के, अउ नी खुसरे सकही, वो अदर कचर के। हाँ। येला कथे सियान के दिमाग। हाँ। जादा समय नी लागे, 2 मिनट में पता लग जाही किहिस। रावण भुलका म खुसरत जाय, गुरु महाराज कथे, "एक ठन कांचा माटी ल धरे रहव, हाँ। अउ भुलका ल चुटत जाव," किहिस। जइसे रावण ह एक के बाद दू, दू के बाद तीसरा भुलका म जाके खुसरिस ना, त तीनों भुलका चुटा गे। हाँ। त काम, क्रोध अउ लोभ में एक ठन अउ रथे। का जी? मोह। भीतरी म गिस त एक ठन अउ मिल गे ओला मोह, काम, क्रोध, लोभ अउ मोह। हाँ। अब रावण भीतरी म खुसरिस तहन गुरु महाराज किहिस, अब एला अइसे जगह में फेंको हड़िया ला, त जे ह आए हे ना, ये भीतरी के, हड़िया के भीतरी में जे खुसरे हे, उहें जाके गिरना चाही। हाँ। त ले ते कइसे जानबे, वो भीतरी में कोन हे, भूत हे, परेत हे, काय दिशा हे तेला? नहीं। लेकिन वाह भइया, मंत्र में भारी शक्ति हे। गुरु महाराज किहिस दशरथ जी ला, ते तो अभी दूल्हा बने हस, पहिली जनम के राजा मनु हस। 23,000 साल ले तपस्या करे, त भगवान तोर तीर में आ गे। आ गे। उही मंत्र ल पढ़, जरूर कुछ ना कुछ होही, हड़िया अपन ऊपर हो जाही। हाँ। गुरु महाराज के कहना ल मानिस, अउ दशरथ जी महाराज दूल्हा बने ते किहिस, "ओम नमो भगवते वासुदेवाय नमः।" नमः। ये हड़िया के भीतरी में जे खुसरे हे ते हा, उकर घर में जाके गिरे किहिस। वो हड़िया अपने अपन ऊपर हो गे, अउ वइसे अइसे करत वो हड़िया कहाँ गिरिस? लंका में। हाँ। अउ कति करा गिरिस, जे करा महारानी मंदोदरी ह बइठे हे ती करा। अइसे? अउ हड़िया जाके जब फाट ले फूटिस ना, हाँ। त भीतरी में रावण रहय ते कीरा असन बने। अइसे? या रावण कथे मैं कहाँ आ गेंव रे किहिस। अउ नानो कीरा बने हे रावण ते मंदोदरी देखिस तहन कइसे कथे रावण ह, डार्लिंग, प्यार झुकता नहीं किहिस। रानी मंदोदरी कथे, अजरहा, अतकी बड़ कीरहा, मोला रानी मंदोदरी कथस? हाँ। जब का अस, अइसे किहिस। तब रावण शरमा गे, असली रूप में आइस। रानी मंदोदरी हाथ जोड़ के किहिस, स्वामी, ते अतका बड़ ज्ञानी होके अतकी बड़ कीरा कइसे बन गे? बन गे। तो आदमी गलती करे बर कीरा मकोरा कहीं भी बन जाथे। अउ निवेदन करहूं जनपद कका, दाई मंदोदरी कोनो दूसरा नहीं होय, पंचकन्या में गिनती आथे। हाँ। दाई मंदोदरी कोन आय? पंचकन्या। कोन कोन दाई मन हे आज ले पंचकन्या में आथे? निवेदन करहूं आप सब ला। हाँ। खास तौर में मोर दाई मन जानत हे, महाराजिन दाई मन सब झन जानत हे कोन ला कथे तेला। हाँ। कोन कोन ला किहिन? मंदोदरी, तारा, अहिल्या, कुंती अउ द्रौपदी। हाँ। ये पांच झन दाई मन हे आज ले पंचकन्या में गिनती आथे। ये मन कोनो मईलोगिन में शामिल नहीं होय मोर बड़े दादा, आज भी पंचकन्या में गिनती होथे। आज वो दाई हा रावण ला घलो समझाए। बोल सीताराम भगवान की जय हो। तो सियान मन कथे कका, मनीष मोर दादा, कइसे? जइसने संसार ला देखबे, उसने दुनिया ह दिखथे। हाँ। तोर ऊपर एक अइसना देखबे ते ह यार। हाँ, जइसे छे ठन गांव ले संघरा हमर कका देखत नहीं, एके ठन आँखी में सब ल एके बरोबर। हाँ। अइसने देखना चाही। तब कोनो कहिन गा, अरे गंगा नहाए डुभुंग डुभुंग। अउ त्रिवेणी नहाए। जय हो। हर हर गंगे। अरे गंगा नहाए अउ त्रिवेणी नहाए। अउ तीरथ कर डारे चारों धाम के। लेकिन हाँ। ये तोर तन भीतरी ह करिया हे त काय काम के, त काय काम के। तोर तन भीतरी ह करिया हे त काय काम के, फेर काय काम के। ये गंगा नहाए, त्रिवेणी नहाए, गंगा नहाए, त्रिवेणी नहाए, अउ तीरथ कर डारे चारों धाम के। तोर अंतस ह करिया हे त काय काम के, फेर काय काम के। तोर तन भीतरी ह करिया हे त काय काम के, फेर काय काम के। जय हो। झन करबे ते मनमानी। दाई वो, दीदी वो, बहिनी रे। झन करबे ते मनमानी, चर दुनिया ये जिनगानी। झन करबे ते मनमानी, चर दुनिया जिनगानी। जाए ला परही सब ला रे, भुइयां भितरिया। तोर तन भीतरी ह करिया हे त काय काम के, फेर काय काम के। ये तोर अंतस ह करिया हे त काय काम के, फेर काय। हरि बोल। जय हो। तोर तन भीतरी ह करिया हे त काय काम के, काय काम। करिया हे त काय काम के, काय काम के। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। नहाए धोए क्या भया, और जो मन मैल न जाए। जाए। मीन सदा जल में रहे और धोए बास न जाए। जाए। मन मतंग माने नहीं और जब लग धक्का न खाए। खाए। और करनी के फल आघू म दिखे तब तोर सुरता आए। आए। अरे गलती मत करो इंसान, पीछे पछताओगे और भगवान के नजर से तू बच नहीं पाओगे। पाओगे। रावण ल बार बार पूछे हाथ जोड़ के रानी मंदोदरी, स्वामी, ते काबर इसने गलती करे हस? हाँ। त गलती करने वाला हा अपन गलती नहीं बताए। नहीं। वाह भैया, अब हमर छत्तीसगढ़ के बेटी दाई कौशल्या हा उत्तर प्रदेश अयोध्या में ससुरार चल दिस। चल दिस। अयोध्या, अ माने आराधना। यो माने योग। ध्या माने ध्यान। या माने याचना। जिहाँ आराधना हे, योग हे, ध्यान हे, याचना हे, उहें भगवान आथे, आथे, आथे। ये चारों ठन चीज हमर शरीर में रही ना, तो हमरो शरीर में भगवान आ जाही, आ जाही, आ जाही। छत्तीसगढ़ के बेटी उत्तर प्रदेश अयोध्या में ससुरार जाके, हाँ। छत्तीसगढ़ी में गोठिया गा, आ ना बहिनी, हमर घर बैठ ले, ऐसे। आ ना भाई, पानी पी ले, ऐसे प्रेम से गोठियाए। हाँ। तब तो कथे गा, शब्द संभाल के बोलिए, शब्द के हाथ न पाँव। पाँव। अब एक शब्द करे औषधि, अब एक शब्द करे घाव। घाव। तुलसी मीठे वचन ते सुख उपजे चहुओर, वशीकरण एक मंत्र है और तज दे वचन कठोर। हमर दाई मन हा, हमर दाई मन हा कन्हो तरिया म नहाए बर गे हे। सुने गा जनपद कका, दाई मन हा कन्हो तरिया म नहाए बर गे हे अउ कन्हो चार पांच झन कन्हो संघर गे ना, चार पांच झन कन्हो संघर गे तरिया में। हाँ, त झनी पूछे रहो करक बात ला। ओती दार ह बरे चाहे रफे चाहे ओला दार ह जाने। सही त हे। हमर गाँव डहा कहात हँव, भरहा देखत ह दाई। हम नइ कहात हन ओला। रहा, कका आगे तोरन ह। ये लगे ते वाला तोरन नइ होय। हव, ये ऊपर में गथाए वाला नइ होय। ये बइगा रिहिस 9 दिन ले। हव, शीतला माता के बइगा हे। आदरणीय मोर कका सोमनाथ टंडन। हाँ, ये हा ओला डरो गा। गांव भर के मन ओला डरो गा। हव। नहीं जी, दरोगा हे। वो दरोगा आदरणीय मोर कका सोमनाथ टंडन जी। माँ कसम, इतना बड़े बाड़ा के दरोगा कहात लागे त 200 के लइक हे यार। कका, कइसे कर सकते हैं जी? पउर साल 500 दे रहे। इतना बड़े दरोगा का 400 एकड़ के। आदरणीय मोर कका सोमनाथ टंडन जी की तरफ से सादर भगवान सीताराम जी के पौरी में। मैं नहीं मानत हूँ भाई, अभी 200 भेजे थे, बाकी वो भेजबे, कम से कम 300 भेज, 500 होही। मोर कका दरोगा के तरफ से सादर 201 रुपया। हाँ। सादर मया दुलार हे। और परशुराम जी, आपके तरफ से भी भगवान सीताराम जी पौरी में सादर 11 रुपया भेजे हव। आदरणीय मोर कका, तोला सोमनाथ कथे यार, और सोमनाथ भगवान शंकर के नाम हे। हाँ। बोल सोमनाथ भगवान की जय हो। त मैं कहत रहेंव, हमर दाई मन हा तीन चार झन कन्हो संघरथे ना कका, ये दीवान महाराज, तीन चार झन कन्हो संघरही ना, अउ कन्हो तरिया म कन्हो पछरी हे, तरिया म कन्हो पछरी बना हे नी, ओ, यहाँ दइसे लमा देथे गोल ला। मैं देखे देखे हूँ भाई, हमर गाँव डहा कहात हँव। हम तुमला नइ कहात हन, दाई रिस भरहा देखत हो, हम इहाँ के मन नइ कहात हन, मार गारी खाए बर नइ आए हन, नकरी। इन दइसे लमा देथे गोल ला। अब पता नहीं भाई, उनकर गोड़ में कतका मइल जमथे। वो मइले जाने भाई, उनकर मइल के पाँव पर हम हैं। सही त आय गा, कतका मइल जमथे, कोन जनी भाई, वहाँ सिसरी पार पार के लगरथे गा। गौकी, सिसरी पार पार के लगरथे महाराजिन दाई। हाव। हाव। बस रे मइल, वहाँ सिसरी पारे लागही त निकलही वहाँ। अतेक चीटी आहे वो मइल। अउ लगरते रही, अउ गोठियाते रहिथे, अउ चारी करते रही। कइसे? जब ले वो तोरन घर बहू ह आहे वो, जब ले वो बइगा घर बहू ह आहे, निच्चट गरुवा ए वो, निच्चट गरुवा ए। त ओला बरदी नइ खेद देतिस। बरदी म खेद देतिस, सांझ ले चर के आतिस। का सेती कथे दाई? हाँ। ओकर मुंह ह मीठ हे। भले नानचुन गोठियाथे, घर के मन ल बने लागथे, नानचुन गोठियाथे, पारा भर के ल बने लागथे, नानचुन गोठियाथे, संकरी भर के ल बने लागथे, एकर सेती ओला गऊ के। हाँ। बस, ये बात काकर ऊपर गिस? मोर दाई कौशल्या ऊपर। गांव भर के बहिनी बेटी मन एक संघरा बइठे, अउ मोर दाई कहाय तेला माने। हाँ। बोल सीताराम भगवान की जय हो। तब तो रामायण में कौशल्या बर दोहा लिखे जी बालकांड में, कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। पति अनुकूल प्रेम दृढ़ अउ हरिपद कमल विनीत। त दाई ददा जेकर आचरण बने रथे ना, ओकर चरण के पूजा होथे। होथे। अरे धन गया तो कुछ नहीं गया, बल गया तो कुछ नहीं गया। गया। लेकिन अगर तोर आदत बिगड़ गया ना, तो सब कुछ चला गया, चला गया, चला गया। वाह भैया, दाई कौशल्या जइसे बहू ला पाके राजा यक्ष खुश हो गे। वाह भाई। मैं लक्ष्मी जइसे बहू ल पाए हंव। वाह भैया, अयोध्या के सब झन कहाय। का? सबके बहू एक, तो राजा यक्ष के बहू एक। हाँ। हाँ, वाह भैया। वाह भाई। आज गांव भर के सब झन खुश हो गे। अब देखते देखत दाई कौशल्या गर्भवती हो गे। वाह भाई। सब झन राजा यक्ष ला जाके कहाय, राजा तोर नाती आही। कोनो कहाय, राजा तोर नतनीन आही। आही। त हुइहय वही जो राम रचि राखा, अउ को करि तर्क बढ़ावय शाखा। शाखा। होही उही हा जे भगवान पहिली रच के राखे। अउ हमर दाई मन हा, हाँ। हमर दाई मन हा 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5 महीना के होथे ना। हाँ। अम्मल में रथे दाई मन हा, त सुने गा जनपद कका, त दाई मन के मुंह ह चूक ले बरथे। हाँ। जइसे 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना के होही ना, त उंकर मुंह ह चूक ले बरथे। हाँ ना जी। त तहूं रे हा जी। मैं कइसे रहूं जी इसने वाला? मोला रे हस कथे। नहीं भाई, अजीब टाइप के आदमी हे भाई। जब मैं कहत हंव, दाई मन 1 महीना, 2 महीना, 3 महीना के रथे गा, त दाई मन के मुंह चूक ले बरथे। हाँ। त तहूं थोरे रे हस कथंव। मैं कइसे रहूं जी? मैं कहत हंव, भौजी ल कहे होबे ते। देख रे, 2-3 महीना में भीतरी में खुसे रहो। सब बोल हाँ झन कहे कर गा, मरना हे तो हे यार, माँ कसम। कहीं कबे सब ला, हाँ। तो नहीं थोड़े कहूंगा। माचिस में हाथी खुसर गे, हाँ। प्लास्टिक के। हाँ। रामनवमी के दिन नी मिलत हे, हाँ। का नहीं कहूं? त बंद हे का, ओकर बबा ल मिलही? पूरा शासन बंद कर दे, त ये तो जनपद के तो हे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। गांव के सब झन खुश हो गे। अब राजा घर बढ़िया सुंदर फूल फूले हे। हाँ। नवा सगा अवइया हे, अइसे कहिके गांव भर खुश हे। ओती देवता मन भगवान ल कथे, भगवान। हाँ। दाई कौशल्या गर्भवती हे, ओकर बेटा बन के आहूं केहे हस। हाँ। ते जल्दी आ जा भगवान। आ जा। अइसे कहिके भगवान ल याद करत हे। त दाई ददा जब भगवान ल याद करथे ना, भगवान ओकर ऊपर दया करथे। जतका पढ़इया बेटी मन आघू में बइठे हो, लिख के देख ले बेटा, प्रैक्टिकल कर लो। ईमानदारी बात, लिख के देख ले। या में या के मात्रा। या। या में या के मात्रा या, अउ दवात के दा। अइसे संकरी के जात के ठाड़ झिक दे। रायपुर ले संकरी के जात ले। का हो गे हे? ये हो गे याद। ते याद भर करबे बेटा, ते याद भर करबे। भगवान वो कृपालु हे, वो दयालु हे कि दवात के दा वो पार हे, तेन ये पार लान देथे महाराज। हाँ। सुरुच में कर देथे। दवात के दा अउ यस के या। ये भगवान के कृपा हे। हाँ। ये बइठे हे भगवान के कृपा हे। हाँ। हाँ। अइसे महाराज से पता चलिस मोला कि मंदिर जो हे, भगवान सीताराम जी के मंदिर लगभग 150 साल होत हे। हाँ। त मोर राघव बर आप सबकी ओर से एक ताली बजनी चाहिए। बोल श्री सीताराम भगवान की जय हो। बोलो बालक भगवान की जय। राम लला की जय। अब देवता मन भगवान ला बलात हे, जल्दी आ जा भगवान कहिके। चलो हम मन बलाबो दाई ददा हो। चलो। हमर गांव में तो भगवान आइच गे हे, सांकरी में मंदिर में बइठे हे, वो भगवान ला हमर शरीर के भीतरी में बलाबो। चलो। चलो। आज आहूं कहिथस जी, काली आहूं कहिथस, आज आहूं कहिथस। कइथस जी, काली आहूं कइथस। हमन तरस गेन तोर इंतजार मा। मोर राजा राम अंतर्यामी, मया करथन तोला बार बार, मया करथन तोला बार बार। ये आज आहूं कइथस त काली आहूं कइथस, आज आहूं कइथस त काली आहूं कइथस। ये दिन पहागे मोला तोर इंतजार मा। मोर लइका ए, मोर कुमार। मिस करथों हरि तोला बार बार, मिस करथों हरि तोला बार बार। जय हो। हरि बोल। जय हो। हरि। जय हो। एकरे से कथे मनीष, अरे मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। मंगनी मा मांगे मया नइ मिले रे। मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। चंदा जे चंदा पानी के, पानी के फंदा, पानी के फंदा, देखे मा लोग ला छाए मा चंदा रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। हरि बोल। हरि बोल। ये चंदा रे चंदा पानी के, पानी के फंदा, पानी के फंदा, देखे मा लोग ला छाए मा चंदा रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे। हरि बोल। बोल सीताराम जी भगवान की। जय हो। वाह भैया, जतका देवी देवता मन ह भगवान ला याद करिस। उंकर दान कर दे, महाराज दान कर। बाबा, छोटे बाबा, एला ले, एला उंकर दान कर। एक से एक खिलौना हे, उंकर आनंद आही। बोल सीताराम भगवान की। हो। वाह भैया, वाह भाई। सब झन भगवान आही, बेटा आही, बेटा आही किहिस, लेकिन वाह भैया, विधि के विधान ला देख ले। हाँ। दाई कौशल्या के गर्भ से बेटी आगे, बोलो बिटिया रानी की जय हो। जइसे बेटी ला पाइस, दशरथ जी महाराज खुश होगे, मोर घर में बेटी आगे कहिके। हाँ। अउ जेकर घर में बेटी जन्म लेके आगे ना, त ओकर घर में साक्षात लक्ष्मी आगे, आगे, आगे। आगे। वाह भैया, दशरथ जी महाराज कथे, दूत ला, जय हो। हाँ। जाओ, अउ हमर गुरु महाराज ला बला के लाव कहाथे सिया राम। जय सिया राम। जइसे दूत हा गुरु महाराज ला बलाय बर गिस, सबले पहिली गुरु महाराज के पाँव परिस। हाँ। अउ राजमहल में लाने हे सिया राम। जय सिया राम। दशरथ जी महाराज हा गुरु महाराज देख के पाँव में गिरिस हे सिया राम। जय सिया राम। अब पाँव पर के हाथ जोड़ के किहिस, गुरु बाबा, तोर आशीर्वाद से मैं बेटी पा गेंव, अब मोर बेटी के का नाम रही, तेला बता दे, कहाथे सिया राम। जय सिया राम। गुरु महाराज कथे, तोर बेटी के नाम शांता देवी रही, काबर तोर बेटी के आय ले दुनिया शांत होगे। अइसे कहाथे सिया राम। जय सिया राम। ये पहिली बंदव गणपति देवता, दूजे में शारद माई। ये पहिली बंदव गणपति देवता, दूजे में शारद माई हो राम। हरि बोल। मैं होता, तुझे मैं साजन माही होता। राम को सुंदर चेहरा नजर नजर में झूला। राम को सुंदर चेहरा नजर नजर में झूला। बोल आनंद कर भगवान की जय हो। वाह भैया, वाह भाई। उही बेटी कहाँ ससुरार गिस? सिहावा डोंगरी श्रृंगी ऋषि के धर्म पत्नी बनिस। हाँ। अब रावण हा ब्रह्मा जी ला याद करिस। जइसे ब्रह्मा जी आइस, रावण कथे, ब्रह्मदेव, मैं तोला वरदान मांगत हंव किहिस। हाँ। ब्रह्मा जी कथे, काबर घेरी बेरी वरदान मांगथस बेटा, एकट्ठा मांग ले ना। हाँ। त रावण का वरदान मांगिस? राजा दशरथ के एक ठन बेटी आए हे, ओ तो ससुरार चल दिस। हाँ। अब राजा दशरथ ह कतको बिहाव करही, ओकर अंश ले लोग लइका झन होय, झन होय। झन हो। त काकरो कहे से कुछ होने वाला नहीं है भैया। जय हो। आओ। नदिया हिलोर मारे, नदिया हिलोर मारे, नदिया हिलोर मारे राम। नदिया हिलोर मारे, नदिया हिलोर मारे, नदिया हिलोर। जय हो। ये नदिया हिलोर मारे, नदिया हिलोर मारे, नदिया हिलोर मारे राम। नदिया हिलोर मारे, नदिया हिलोर मारे, नदिया हिलोर मारे। हरि बोल। कइसे के नहाना नदी पार, नदिया हिलोर मारे राम। कइसे के नहाना नदी पार, नदिया हिलोर मारे राम। जय हो। अगर गहरी मोर महानदी हे, कइसे नहावं पार हो राम। अगर गहरी मोर महानदी, कइसे नहावं पार हो राम। ये हरे। ठाकुर। आओ। ए राघव। आओ। कइसे के नहावं नदी पार, नदिया हिलोर मारे राम। कइसे के नहावं नदी पार, नदिया हिलोर मारे राम। जय हो। ये कइसे के नहावं नदी पार, नदिया हिलोर मारे राम। ये कइसे के नहावं नदी पार, नदिया हिलोर मारे राम। बोल सीताराम भगवान की जय हो। रावण का वरदान मांगिस? का जी? राजा दशरथ ह कतको बिहाव करही तब ले ओकर अंश ले लोग लइका झन होय। हाँ। ब्रह्मा जी किहिस, जा बेटा, एवं अस्तु। रावण कथे, मैं अब अमर हो गेंव। अमर हो गेंव। अब दुनिया मोरे चलही किहिस। जतका बड़े बड़े देवता मन सब झन मोर बनिहार बन गे आज ले किहिस। अइसे? हाँ, वरुण देवता पानी भरही, पवन देवता हा अंगना ल बहारही, अउ इंद्र देवता हा ना मोर लंका में रहि के देख रेख करही दरोगा बन के किहिस। अइसे? बड़े बड़े देवता मन ला बनिहार बना दिस। तब ब्रह्मा जी किहिस, बेटा रावण, अरे सदा किसी के सर पर ताज नहीं होता। होता। सदा किसी के जिंदगी में राज नहीं होता। अरे दीन दुखियों को मत ठुकराओ, क्योंकि भगवान के लाठी में आवाज नहीं होता। बातुल भूत विवश मतवारे, अउ ते नहीं बोले बचन विचारे। हाँ। भरोस से दाई दुकली बाई, आदरणीय मैया, आपके तरफ से सादर 50 रुपया भगवान श्री सीताराम जी ला सादर समर्पण भाव भेजे हव। व्यासपीठ ले सादर आप ला प्रणाम। जय सिया राम। जय जय सिया राम। वाह भैया। वाह भाई। अब राजा दशरथ ला चिंता होगे। हाँ। एक ठन बेटी रहिस ते ससुरार चल दिस। मैं बेटा आही कहत रहेंव, बेटी आगे। अइसे कहिके राजा दशरथ हा दाई कौशल्या ला पूछिस, रानी, हाँ। तोर मन आतिस ते एक ठन अउ बिहाव करतेंव किहिस। दाई कौशल्या हाँस के किहिस गा। हाँ। तोला बेटा के जरूरत हे स्वामी, अउ बिहाव कर ले। कर ले। एला कथे धर्म पत्नी। त राजा दशरथ दूसरा बिहाव करिस। हाँ। कहाँ ले? कैकई देश ले। काकर सन? दाई कैकई सन। बोलो दाई कैकई की जय हो। दूसरा बिहाव करिस, तब ले लोग लइका नइ आथे। काबर? रावण ह ब्रह्मा जी ले वरदान मांगे हे। हाँ। अइसने देखत देखत उम्मर आधा होगे। हाँ। त दुनों झन ल बलाइस, कैकई ला अउ कौशल्या ला। फेर बला के बइठार के किहिस, दुनों झन के मन आतिस त एक ठन अउ बिहाव करतेंव। त तीसरा बिहाव करिस। कहाँ ले? नेपाल देश ले सुमित्रा संग। हाँ। हरि ओम। बोल सियापति रामचंद्र की जय हो। जय हो। श्री राम दरबार मानस मंडली चीतम घाट जिला महासमुंद, आदरणीय दीवान जी, आपकी मधुर गीत, मधुर लय, मधुर व्याख्यान को सुन करके स्वर्गीय भगवान धर दीवान की स्मृति में उनकी धर्मपत्नी श्रीमती उषा देवी दीवान एवं उनके सुपुत्र भावेश दीवान, जो हमारे ग्राम सकरी के मालगुजार हैं, उनके द्वारा आपके मंडली को 1100 रुपए सांत्वना पुरस्कार में प्रदान की गई है। हम भगवान श्री रामचंद्र जी से ऐसी आराधना करते हैं कि स्वर्गीय बीडी जी दीवान, पूर्व जनपद पंचायत अध्यक्ष और हमारे गांव के मालगुजार हैं, उनको भगवान श्री रामचंद्र जी ऐसी सुख शांति प्रदान करें। इन्हीं आशा और विश्वास के साथ निवेदन करूंगा, एक बार जोरदार आदरणीय महाराज जी के लिए जयकारा करेंगे। सब एक ताली बजाओ। स्वर्गीय बीडी जी दीवान की एक ताली बजाओ दाई, बहुत सुंदर भाव। तालियां बजाएं आप सभी से मेरा आदरणीय मोर महाराज जी के द्वारा सादर 1100, सादर 1101 रुपया महाराज जी के द्वारा सादर भगवान सीताराम जी ला समर्पण भाव, पूज्य आत्मा भगवान ला सादर प्रणाम, सादर, सादर, सादर जय सिया राम। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। जब तो कथे गा, तन पवित्र सेवा किए अउ धन पवित्र किए दान, दान। मन पवित्र हरि भजन से अउ होत त्रिविध कल्याण। कल्याण। लखन सिया रामचंद्र की जय। जय। तोमेश साउंड सर्विस, आदरणीय मोर काका, आपके द्वारा पूरा टेंट व्यवस्था हे, कूलर व्यवस्था हे, साउंड व्यवस्था हे, महाराज घर के अनवरत सेवा करत रहा। काबर? प्रथम बंदव महीसुर चरना और मोह जनित संशय सब हरना। निवेदन करंव, जे दिन महाराज मोला फोन करिस, मनीष महाराज, निवेदन करंव आप सबके बीच में राखंव, कार्यक्रम जो हे नवमी के दिन बर हा, मोर कार्यक्रम जो हे बिलासपुर बुक हो चुके रहिसे। बबा ल केहेंव, बबा बिलासपुर बुक हो गे हे। महाराज कथे, मैं ओला नी जानों, सीधा ते मोर करा आबे। त निवेदन करंव दाई, वो कार्यक्रम ला कैंसिल करके तुंहर सबो झन के दर्शन करे बर सादर वो कार्यक्रम कैंसिल करके महाराज के पावन अंगना में आए हंव। अउ निवेदन कर देत हंव बबा, आज के बाद तोर मंच ले कहिके जात हंव, कभी दिन चाहे कतको बड़े कार्यक्रम रहे, बराबर तोर फोन पर जात देरी रही, कतको बड़े कार्यक्रम हे, कैंसिल करके तोर पावन अंगना में आहूं। ये दावा के साथ आज ले व्यास मंच ले समर्पण। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। अरे सोने को 100 टुकड़े कर दो, फिर भी चमक कम नहीं होती। होती। बुजुर्गों के आशीर्वाद लेने से इज्जत कम नहीं होती। अरे धर्म कर्म में दीन दुखियों को दान करो, क्योंकि आपके दान करने से कोठी के धन में कमी नहीं होती। तिजौरी के धन में कमी नहीं होती। गोदरेज के धन में कमी नहीं होती। वाह भैया। वाह भाई। अब राजा हा तीसरा बिहाव करिस नेपाल देश ले। अइसे? काकर सन? सुमित्रा सन। बोलो सुमित्रा माता की जय हो। तीन ठन बिहाव कर। बोल भवानी मैया की जय। दई आत हे। सियाराम सकरी से आदरणीय गुरुदेव, आपके तरफ से भी सादर 21 रुपया, सादर भगवान सीताराम जी ला सादर समर्पण भाव, भगवान के पौरी तरी आप दे हव, भगवान आप ला बढ़िया राखे, मया दे, दुलार दे, आपके उज्जवल भविष्य के कामना करत सादर आप ला व्यास मंच ले प्रणाम। जय सियाराम। दई नाव बतावे। अच्छा, सादर अब सबो झन देखत हो, दई हताए छे दे, है नी? दई के डहर ले सादर 21 रुपया गुप्त दान भगवान के पौरी तरी। बोल सीताराम भगवान की जय हो। तब कोनो कथे गा? हाँ। अरे उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। आओ। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। पिंजरा के 10 दरवाजा, पिंजरा के 10 दरवाजा, बिना खोले खुल जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। हरि बोल। क्या बात बाबा। संगी जहुरिया संग खेल खेल के बचपन ला बिताए। संगी जहुरिया संग खेल खेल के बचपन ला बिताए। ये आए जवानी ह तोर भैया मया मा भुला गे। आए जवानी ह तोर भैया मया मा भुलाए। ये ओती के बेरा रे भैया, ओती के बेरा रे भैया, बुड़ती मा बुड़ जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। हरि बोल। ये ले। ये जिंदगी ह छिन जाही रे, चार दिनिया ये खिलौना। जिंदगी ह छिन जाही, चार दिनिया हे खिलौना। हाँस ले बिहनिया राजा, संझा होही रोना। हाँस ले बिहनिया राजा, संझा होही रोना। जिंदगी के बेरा रे भैया, जिंदगी के बेरा रे भैया, पल भर में छूट जाही। का ठिकाना हे जनपद कका, का ठिकाना हे यार, कतका जवानी हल जाबो तेकर गारंटी नहीं हे। नहीं हे महाराज, एको ठन ठिकाना नहीं हे। भले इहाँ ऊपर में चघा दे हस, एकर खाल्हे में उतरे सकबो धन नहीं सकबो तेकर गारंटी नहीं हे। अब कोनो सियान मन किहिन महाराज, अरे उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। बोल सीताराम भगवान की जय हो। एक बार भूपति मन माही, भय गलानी मोरे सुत नाही। नाही। राजा के शरीर में चिंता हो गे। अतका मोर धन संपत्ति हे, कोनो खाने वाला नहीं हे। नहीं हे। तब राजा दशरथ हा, दशरथ जी महाराज सोचे, महाराज, मैं ई करा ले सिरा जाहूं का, ई करा ले वंश सिरा जाही का, ई करा ले इसने हो जाही का, ई करा ले बेरा से बुता जाहूं का, एको ठन मोर लोग लइका नहीं होही का। हाँ। मन में सोचे दशरथ जी महाराज, निवेदन करहूं भाई। तब दशरथ जी महाराज के मन में होइस, अब कोनो जगह नहीं, काकर करा जाना चाही, त गुरु करा जाना चाही, ये मन विश्वास होइस। हाँ। त राम कथा सुनइया मोर दाई ददा हो, अगर दिमाग कन्हो नहीं पूरत हे, दिमाग कन्हो एती ओती होत हे, हाँ, तो रेंगे, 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 रेंगे सीधे अपन गुरु घर जाना चाही। हृदय राम साहू जी, आदरणीय गुरुदेव हृदय राम साहू जी, आपके तरफ से भगवान राघवेंद्र सरकार के पौरी में सादर सादर 51 रुपये भेजे हव। सादर व्यास मंच समर्पण भाव। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। वाह भैया। हरिओम। स्वर्गीय कुमुद देवी दीवान सगरी की स्मृति में उनके ज्येष्ठ सुपुत्र मनीष दीवान जी, जो हमारे गांव के मालगुजार हैं, ये आपके मधुर वाणी व्याख्यान सुनकर 500 रुपए आपके मंडली को सांत्वना पुरस्कार प्रदान किए हैं। हम उनको भी कोटिशः धन्यवाद, साधुवाद ज्ञापित करते हैं। बोल लखन सिया रामचंद्र की जय। तालियां बजाएं, जयकारा करें। माताओं से मेरा निवेदन, बहुत जोरदार तालियां बजाएं। बोल लखन सिया रामचंद्र की जय। भाई सुभाष साहू जी, आपके तरफ से भी सादर 101 रुपया, सादर 101 रुपया भाई सुभाष, आपके तरफ से भगवान सीताराम जी ला समर्पण भाव भेजे हो। आपके परिवार ला पूरा भगवान बढ़िया रखे, मया दे, दुलार दे, इही आशा करत वंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली, चीतमखार, कोलदा, खल्लारी, जिला महासमुंद के डहर ले मैं ठम्मन श्री लालदास मानिकपुरी, डंडा शरण साष्टांग प्रणाम। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। अब राजा दशरथ कहाँ जात हे जी? गुरु महाराज करा। हाँ। अउ जे समय अक्कल नी पूरे ना, त अपन गुरु करा जाना चाहिए। जरूरी हे। तो सबले पहिली गुरु कोन हरे? कोन जी? दई। दई। अउ दूसरा गुरु ददा। पहला गुरु दई अउ दूसरा गुरु ददा। अउ दई ददा नइ हे ना, त तीसरा गुरु करा जा। हाँ। जेकर करा ते कान फुंकवाए हस। अंधियार में रहे तेला अंजोर में आन दिस, ओ तीसरा गुरु। हाँ। त कोने तीसरा गुरु? गुरु महाराज वशिष्ठ। हाँ। वशिष्ठ करा गिस उदास होके राजा दशरथ। अउ जाके गुरु महाराज के पाँव में डंडा शरण टप ले गिर गे। राजा उदास हे अउ गुरु महाराज के पाँव में गिरिस। हाँ। बोल सीताराम जी भगवान की जय हो। इही क्रम में आप हो स्वर्गीय बीजू प्रसाद साहू, स्वर्गीय मोर दाई बुधियारिन बाई साहू, इकर स्मृति में आदरणीय मोर छोटे अनुज भैया लक्ष्मण साहू जी, आपके तरफ से भगवान राघवेंद्र सरकार के पौनी में मृत आत्मा के शांति बर सादर सादर आप 51 रुपया सादर मया दुलार भेजे हव, व्यासपीठ ला समर्पण भाव करे हव। सादर भाई लक्ष्मण जी, अइसे तोर नामे लक्ष्मण यार, बहुत सुंदर नाव रखे हे तोर गांव के मन। पहिली लक्ष्य हे, ओकर बाद पाछू मन हे। मन। पहिली तोर लक्ष्य हे, ओकर बाद पाछू मन हे। अब हमर मन के मन आघू में, पाछू लक्ष्य हे। हाँ। तेकर सेती भी काका हाथे जनपद हे, देख ना। भाई, ओकर लक्ष्य आघू में। पहिली ओकर लक्ष्य हे, पाछू ओकर मन हे, तेकर सेती ओकर नाम होइस लक्ष्य मन। मन। अउ हमर मन के मन हे आघू में, पाछू लक्ष्य हे, तेकर सेती वो अदर कचर हो जाथे। तब तो कथे गा, मन हे चंगा तो कठौती में गंगा। मन ला चंगा होना चाहिए। काम, क्रोध, मद, लोभ ला छोड़ के रामायण सुने बर बइठे हो, बढ़िया सुंदर। वाह भैया। वाह भाई। गुरु महाराज हा हाँस के आशीर्वाद दिस, खुश रहो राजा किहिस। वशिष्ठ महाराज जी किहिस, कका दशरथ, अतेक जाड़ चक्रवर्ती सम्राट कहत लागे बेटा, अरे त कोनो ल संदेश भेज देते, कोनो ल भेज देते, मिही आ जातेंव। हाँ हो। त भाई जब जरूरत हे ते खुद जा। ये दशरथ जी महाराज के संकेत। हाँ। अउ निवेदन करो महाराज की, वशिष्ठ महाराज, दशरथ, मैं कब के दुहूं के बइठे हंव बेटा, कब के दुहूं के बइठे हंव, लेकिन तें ह नइ आय त मैं कइसे करंव रे? जाके जबरदस्ती थोरे दंव भाई। हाँ। जनपद कका, अरे काकरो पाँव नइ परबे त वो अपने अपन खुश रहो, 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 अइसे कुकुर नइ चाबे हो। आहा, नइ कहय। एम पारा भर बोलत रही। हाँ। अरे पाँव परबे त खुश रह कही। हाँ। कइसे महाराज? धन पाँव परे त जब खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। दार चाउर धर के थोरे कहत कहत बोलही। नहीं। रोगही हाथ हे। पाँव परबे त खुश रह कही। हाँ। बस ये बात होइस। हाँ। बोल सीताराम भगवान की जय हो। अउ जे अपन से बड़े के सम्मान करे बर जानथे ना, ओला सबले पहिली अपन आप के सम्मान करना चाहिए। हाँ। अपन आप के सम्मान करे बर जे नी जानिस, वो दूसरे अपन से बड़े के सम्मान नी करे, नी करे, नहीं करे। अउ निवेदन करो जनपद कका, जेकर वर्तमान बढ़िया हे, नानकुन बात, जेकर वर्तमान बढ़िया हे, ओकर भविष्य घलो बढ़िया रही। हाँ। अउ जेकर वर्तमान खराब हे, सुने महाराज, जेकर वर्तमान खराब हे, समझ लेना ओकर भविष्य घलो खराब हे। खराब हे। इसलिए वर्तमान में जियो। नियत तुम्हारी अच्छी है तो तकदीर तुम्हारी दासी है, कर्म तुम्हारा अच्छा है तो घर में मथुरा काशी है। वाह भैया, गुरु महाराज किहिस फिकर मत कर, तोर चार झन बेटा आही किहिस। हाँ। के झन बेटा? चार झन। चार। अउ ओकर बर तोला पुत्रेष्टि यज्ञ करना पड़ही। अउ यज्ञ कोन करही? श्रृंगी ऋषि तोर दमांद ह। हाँ। ओला बला लेबे, अउ पुत्रेष्टि यज्ञ करवाबे, जरूर तोर घर में बेटा आही किहिस। राजा खुश हो गे, तब तो कथे जी, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवता महेश्वर, गुरु साक्षात पारब्रह्म, और तस्मै श्री गुरुवे नमः। नमः। ओम परम तत्वाय नारायणाय गुरुभ्यो नमः। बोलो बोल सीताराम भगवान की जय हो। ओती दई मन आ देख। हव। आ, आ बड़ दई, आ, आ, आ महतारी। हव। एती हे भगवान, अइसे नाव भर बताबे दई। बिसौहा राम साहू जमई बांधा और 51 रुपये गुप्तदान सादर भगवान सीताराम जी ला आपके द्वारा मया दुलार भेजे गे हे। सादर आप सबला व्यासपीठ ले प्रणाम। जय सिया राम। जय जय सिया राम। सियान मन ए बात ला किहिन का महाराज दादा, बिन आदर के पहुना बिन आदर घर जाए अउ टेड़गा मुंह करके पोरसे त कुकुर सही खाए। खाए। बिन बलाए जाबे ते उसने तो हे। हाँ। जनपद कका, माँ कसम एकदम ध्यान दे के सुनत हस तें आज भर। कइसे? जे घर में जात हस, त जाते साथ तोला कन हो एक लोटा पानी नइ दिस ना, हाँ, त वो सोन के घर के ना होही, भगवान कसम झन जाऊँ। हाँ। सोने सोन के बने होही तब ले मत जा। वो घर में आदर नइ होय कका, हाँ। निरादर भर होही। हाँ। गोस्वामी जी महाराज के। हाँ, आवत तब ही। कोनो सियान मन किहिन। हाँ। अरे पानी बिन बादर के, पहुना बिन आदर के, पानी बिन बादर के, पहुना बिन आदर के, मोला जिनगी ये बिरथा लागे ना। अरे मोला जिनगी ये बिरथा लागे ना। हरि राम। पानी बिन बादर के, पहुना बिन आदर के, पानी बिन बादर के, पहुना बिन आदर के, मोला जिनगी ये बिरथा लागे ना। अरे मोला जिनगी ये बिरथा लागे ना। जय हो। क्या बात बड़े दादा। जय हो। हरि बोल। जय हो। चंदा बिन धरती ना आकाश उज्जर लागे। हाँ। कथा बिन राम के जिनगी अधर लागे। कथा बिन राम के जिनगी अधर लागे। अरे। कथा बिन राम के जिनगी अधर लागे। वो चंदा बिन धरती ना आकाश उज्जर लागे। हाँ। कथा बिन राम के जिनगी अधर लागे। कथा बिन राम के जिनगी अधर लागे। अरे। कथा बिन राम के जिनगी अधर लागे। अरे चिरई बिन चारा के, रुख बिन डारा के, भांटो बिना सारा के। पूरा चाट के रख दे। अरे चिरई बिन चारा के, गुलुम गुलुम। रुख बिन डारा के, त मोला जिनगी ये बिरथा लागे ना। अरे मोला जिनगी ये बिरथा लागे ना। तेरी अखियों में पानी। दीवानी, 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 दीवानी। बोल सीताराम भगवान की जय हो। दशरथ जी महाराज खुश हो गे, आनंद हो गे। अउ खुश होके राजमहल में आइस। तीनों झन रानी मन देखत रहय। हाँ। राजा दशरथ के खुशी देख के एकदम तीर में आइस तहन घेर डारिस, कथे, स्वामी, हाँ। एती ले गे त उदास होके गे, अउ ओती ले आत हस त खुश होके आत हस, का बात हे किहिस। राजा दशरथ घलो मुस्कुरा के किहिस, कौशल्या, हाँ। कैकई सुमित्रा, हमर घर में ना यज्ञ होही। यज्ञ। रानी मन कथे, कब होही? अभी होही। अइसे? काल करे सो आज कर, अउ आज करे सो अब, पल में परलय होएगी तो बहुरी करेगा कब? हाँ। अच्छा काम ला ना तुरंत करना चाहिए, अउ गलत काम ला आन दिन करहूं कहि देना चाहिए, ताकि हाँ। अउ वो झन होय। वाह भैया। वाह भाई। जइसे दूत ला भेजिस, श्रृंगी ऋषि ला बला के आनिस, श्रृंगी ऋषि कथे, एकर बर तोला यज्ञ में हवन लागही। हाँ। अउ हवन के सामग्री लागही, अउ इकरा कुंड बनाए लागही। बढ़िया सुंदर सब चीज तैयार हो गे, लकड़ी आगे, कुंड बन गे। हाँ। हवन के सामान आगे, तीनों झन रानी मन बइठे हे, राजा दशरथ बइठे हे, अउ अग्नि में स्वाहा, स्वाहा अइसे डालत हे। 9 घंटा ले यज्ञ होइस। अइसे? वाह भैया, 9 घंटा के यज्ञ के बाद अग्नि देवता प्रकट होगे। बोलो अग्नि देवता की जय हो। अग्नि देवता चरू म खीर धर के प्रकट होइस अउ किहिस राजा दशरथ ला, राजा, तोर यज्ञ ह सफल होगे। हाँ। ते मन में सोचत हस ना, ते पूरा अब ये बात ला जनकपुर के मन आज ले गांठ बांध के धरे। हाँ। मिथिला के मन। हाँ, सुने वो बड़दई। सुतथस का या? ये बबा, मैं तोला कथा सुनात होही कथों या। आँखी ह मुंदा हे कस लागथे। तन तन ले मनीष घर खाए हस, लदला दिलो ओढ़े हो। आज ले ठगथे, कोन मन? जनकपुर के मन। तुंहर हमन काला नहीं जानन वो, तुंहर हमन काला नहीं जानन, नस नस ला जानत हन, कहे त काला जानत हन। अयोध्या में एको झन माईलोगिन के लोग लइका नहीं होय, तेला खीर खवाबे, तहन लइका हो जाथे कथे। हाँ। अभी ठगथे। हव, अयोध्या के मन घलो कथे, महाराज, तुंहर काला हमन नहीं जानन। हाँ, काकरो घर बेटी नहीं हे। नांगर बइला ल फांद ले, जोत के ले आन कथे। दाई किशोरी मिले का में हे? नांगर के नोक में। हाँ। भगवान सीताराम मिले का में हे? खीर प्रसाद में। हाँ। एको ठन गलत नहीं होय। सादर सादर 20 रुपया नम्रता बिटिया रानी के तरफ से सादर सादर 20 रुपया। भगवान राघवेंद्र सरकार के पवनी दुलार हे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। चरू के खीर ला किहिस, ये खीर ला दू भाग करके एक भाग ला कौशल्या ल देबे, एक भाग ला कैकई ल देबे, ओकर बाद दुनों झन फेर आधा आधा करिए, छोटे रानी ल दिही दुनों झन। हाँ। अउ जइसे खीर ला खाही ना, तीनों झन रानी मन गर्भवती हो जाही, अउ तोर घर में बेटा आ जाही, आ जाही। आ जाही। पूरा सब 33 करोड़ देवता, पूरा 33 करोड़ देवता दाई धरती ला आघू में राख के सब देवी देवता मन ह भगवान ला मनाए बर गिन ठाकुर। रावण के त्रास अतका ज्यादा बाढ़ गे हे कि रावण रेंगथे भुइयां डोलथे। हाँ। पाप सेती, पाप के सेती, अरे कोनो जगह यज्ञ करन नहीं दे, कोनो जगह हवन करन नहीं दे। एक काम कर महाराज, ते कब आबे? तब गोस्वामी जी महाराज को लिखिस, कइसना? अरे सुर समूह बिनती करी। जय हो। अरे पहुँचे निज निज धाम। जय श्री राम। तब जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। सुर समूह बिनती करी पहुँचे निज निज धाम। जग निवास प्रभु प्रगटे विश्राम। जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। राम ही केवल प्रेम पियारा, अउ जो जाने नहीं जाननिहारा। हारा। देवता मन बिनती करिन, भगवान ते जल्दी आ, हमन तो दुख ल सहे नहीं सकत हन। ये राक्षस मन हमर ऊपर अत्याचार करत हे। हाँ। अइसे कहि के भगवान आश्वासन कर दिस कि तुमन फिकर मत कर, मैं जल्दी आत हंव। हाँ। अइसे किहिस, अउ देवता मन जइसे अपन अपन लोक में गिस ना, तब भगवान कहाँ आ गे? दाई कौशल्या के आघू में आ गे। आ गे। बोलो विष्णु भगवान की जय हो। बोलो दाई कौशल्या की जय हो। आज दाई कौशल्या के प्रेम ला देख के भगवान प्रकट होए हे। हाँ। त दाई कौशल्या छत्तीसगढ़ के बेटी हे, हमर छत्तीसगढ़ के बेटी हे। हाँ। ये दे रायपुर चंदखुरी के बेटी हे। हाँ। हमर छत्तीसगढ़ के बेटी काय जी, त भक्ति हे। ज्यादा धुरिहा तोरे वो। हाँ? हमर दीदी ज्यादा धुरिहा थोरे गा। सुने महाराज, हमर दीदी ह ज्यादा धुरिहा थोरे गा। जनपद कका, ये जे चंदखुरी ताय गा। हाँ। त इहें के बेटी हे, भगवान ला सुकुरदुम हो जाता। भगवान ला बेटा बनाए हे त छत्तीसगढ़ के बेटी हे वो। त अतका झन बइठे हो, कोन कोन गे हो चंदखुरी? वाह, क्या बात, क्या बात, क्या बात। दई मन ला कहात हो, ददा मन ला नहीं कहात हो, तुमन तो परचा ला रेंग देथो। ये तुमन नहीं गे हो? ये बाबा, सांकरित में खुसर के मर जात हस, हपटा कचारी होके। ये दे चंदखुरी हे, ये दे इहाँ दिखत हे। हाँ। बराबर जाके देख के आहू। हाँ। कइसे महाराज? ये चंदखुरी देख के आहू। अभी 52 गज के मूर्ति बने हे भगवान राम के। जाबे सौहात भगवान दिखत हे कस लागथे। हाँ। सही ताय दाई। चल दू देख के आहू। हाँ। चावल में दूध शक्कर मिल जाने से खीर बन जाता है, चावल में दूध शक्कर मिल जाने से खीर बन जाता है, और जिसे भगवान राम जैसे बेटा मिल गया ना, उसका तो तकदीर बन जाता है। आदरणीय मोर कका, जनपद कका, हमर सही गरीबहा मन बनाबे ना, त खीर बनाए बर तीन ठन लागथे, तीन ठन में बन जाथे। हाँ। सामान्य कनो भगवान ला चढ़ाना हे त काय काय लागथे? चाउर, दूध अउ शक्कर, कहीं चीज डारबे त अतका म बन जाथे। हाँ। घर में सोझे गरीबहा खीर बनाबे त, नहीं का? अरे हाँ, नहीं कहि सकत कम से कम। छे छे ठन गांव के सियान अस। हाँ, खवा दिही आदमी यार। माँ कसम, एक तो 500 दे के तो 200 भर दे, 300 उधार हे अभी। मैं बुलेट ला उठा के लेके जाहूँ, बता देत हूँ, धोखा छोड़ दे। वो चाहे 4 लाख के रहे, 5 लाख के रहे, अउ पैसा देबे 300 तब लानबे। नहीं पर रही हूँ हमर कोठा धान। कहीं बने खात नहीं भर जाई, तो सुकुरदुम हो जाथे। कहीं कबे तबे। का अच्छा बात हे ददा, कम से कम हमर असन बर, हमर असन करम छंड़हा मन बर कम से कम तेहा बराबर बइठे हस, ये मोर सौभाग्य हे। ईमानदारी बात। त मैं कहत रहेंव ददा, तीन ठन चीज मिलाबे तब खीर बनथे। का का? चाउर, दूध अउ शक्कर। अब तीनों ल भंजाबो भाई, अध्यात्म चर्चा करबो बाल कांड के अंतर्गत। बाबा के, बाबा राजेश्वरानंद महाराज जी के भाव। त दूध ह काय किस महाराज? दूध ह काय? तो जीवन भर के सार हे, सार तत्व हे दूध ह। एक चाउर ह काय, चावल ह काय कि त एक दाना छींचे, 50 दाना होथे। ये काय कर्म हे? हाँ। पूरा जीवन के कर्म हे। निवेदन करहूँ महाराज दाई, दूनों मिला ले, पूरा जीवन भर के सार तत्व दूध ल मिला ले, पूरा जीवन भर के कर्म चाउर ल मिला ले, दूनों मिला ले, अउ दूनों मिला के भट्ठी में चढ़ा दे। हाँ। मीठ लागी महाराज? नहीं। मीठ लागी? नहीं लागे। का मिलावे? जब तक ले भक्ति रूपी शक्कर नहीं मिलावे, हाँ। तब तक ले वो खीर नहीं बने। हाँ। तीनों ल मिला के भगवान ला भोग लगावे, तो आदरणीय मोर कका बराबर भगवान प्रकट होही। हाँ। राम माने आराम, राम माने विश्राम। मैं ये नहीं कहूँ यार कलयुग के बेरा में भगवान दिखही, लेकिन जेकर घर में ये तीनों होही, ओकर घर में बराबर विश्राम मिलही। हाँ। बोल सीताराम भगवान की जय हो। वचन कर्म म मोर गति, अउ भजन करव निष्काम, अउ तिनके हृदय कमल महा, अउ कदौ सदा विश्राम। मन वचन कर्म से मोर भजन करही, मोर कथा ला मन लगा के सुनही, वो तरिया में जैसे कमल के फूल रथे, उसने हृदय में जाके मैं बस जाथों, बस जाथों, बस जाथों। वाह भैया, भगवान ला पाए बर तीन ठन चीज के जरूरत हे। का जी? श्रद्धा, भक्ति अउ विश्वास। हमर गुरुजी बतात रहिस ना, संचालक ह। हाँ। हमर बैठे के पहिली कहत रहिस, भगवान के ऊपर विश्वास करो, जरूर भगवान मिलही। अरे इसने राम के रूप में नहीं मिलही, त कहीं ना कहीं रूप में तोला मिलही, मिलही। मिल जाही। त राम बर का करे लागही जी? मोर राम बर श्रद्धा लगाबो जी, भक्ति लगाबो जी, मन ला लगाबो जी मोर राम बर, मोर राम बर श्रद्धा लगाबो जी, भक्ति लगाबो जी, मन ला लगाबो जी मोर राम बर। अब्बड़ दयालु हे वो राम जी हा, अब्बड़ दयालु हे वो राम जी हा, मया के दिया जला लव जी। मोर जान बर, मोर राम बर श्रद्धा लगा लो जी, भक्ति लगा लो जी, तन ला लगा लो जी मोर राम बर। हरि बोल। जय हो। हरि बोल। श्रद्धा लगा लो जी, भक्ति लगा लो जी, तन ला लगा लो जी मोर राम बर। बोल सीताराम भगवान की जय हो। दाई कौशल्या के आघू में, हाँ। शंख चक्र गदा पद्म धर के भगवान पारब्रह्म परमेश्वर ह प्रकट। शंख चक्र गदा पद्म लेके चतुर्भुज रूप में दाई कौशल्या के अंक में आ गए। कौन? भगवान विष्णु। कथे दाई, अब देख के ही डगडग ले देखते हैं, मैं उही होथों धन नी हों। कति हा, तोला कहे रहेंव तिहा, तोर बेटा बन के आहूं कहे रहेंव, देख डगडग ले। आ गए। मैं आ गए कि उहां छोड़ के इहां आ गए। आदरणीय मोर महाराज, मनीष महाराज, दाई कौशल्या मुंह टेड़गा कर दिस गा। टेड़गा कर दिस। भगवान कथे, "दाई, मैं तोर बेटा बनहूं कि कहां हूं, मुंह टेड़गा कर दे। का गलती हो गे वो?" जबान में चूक गे कि, जबान में चूक गे। ते मोला कहे कइसे रहे, तोर बेटा बन के आहूं कहिके। हाँ। आय कइसन हाथ किहिस, ये बता रे किहिस, कते मनसे चार ठन हाथ रथे चंडाल, चार ठन हाथ बना के आय हस किहिस। ये मोर छत्तीसगढ़ के बेटी। हाँ। कते मनसे चार ठन हाथ रथे, नी रहय, के ठन रथे, दू ठन, त ते कइसे चार ठन बनाय हस? ते मोर बेटा म शामिल हस। त कइसे करों? वो दू ठन हाथ ला लुका, दू ठन ला राख दिस। पुतरी बरोबर नचा दिस भगवान ला। हाँ। ये मोर छत्तीसगढ़ के बेटी। हाँ। दू ठन हाथ ला लुकाइस, कथे अपन के दाई। फदित्ता भर होही रे, मोला दुनिया के मन हाँसी भर किहिस मोर दाई। कइसे? काकर बेटा ह तोर अतका जाड़ होते साथ ठाड़ जवान रथे किहिस। काकर बेटा होते साथ ठाड़ जवान रथे चंडाल? नी रहय। कतका जाड़ रथे? छोटे रथे। त ते कइसे ठाड़ जवान हस? हाँ। दुनिया चलाने वाला भगवान ला मोर दाई, दुनिया चलाने वाला भगवान ला, ये मोर छत्तीसगढ़ के बेटी। छोटे करत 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 का, जइसे ही मोर दाई मन नानकुन गुड्डू ला अंक में राखथे, ओतके जाड़ बना दिस। हाँ। ये ताकत हे दाई के ममता में। हाँ। दाई के ममता में ताकत हे, भगवान ला बेटा बना दिस, नानकुन बना दिस। हाँ। भगवान कथे, "अब बन गे दाई।" हाँसही भर मोला गांव के मन रे, काकर बेटा होते साथ गोठियाथे चंडाल किहिस। काकर टूरा होते साथ गोठियाही रे, चटा चटा लूथत हे। हाँ, कइसे रोथे? भगवान कथे, "मोर का बिगड़ गे दाई, मोर का बिगड़ गे ते रोहूं, तोर नी बिगड़े हे बेटा। ये दुनिया में जतका कन हे तिकर बिगड़ गे हे, जतका कन साधु महात्मा हे ते मन रोथे रे। आज ले ते रो, वो मन हाँसही किहिस।" हाँ। वही दिन ले भगवान 14 बछर के होत ले रो महाराज। गोस्वामी जी महाराज किहिस, "अरे भगवान दईच बर नी आहे, काकर बर आहे?" त दोहा लिखिस, 192 नंबर दोहा। हाँ। अरे विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन मनुज अवतार। जय हो। निज इच्छा निर्मित तनु, अउ माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। ये विप्र धेनु सुर संत हित, ये लीन मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु, हरि बोल। माया गुण गोपाल। बोल कौशल्या मैया की जय हो। प्रबल प्रेम के पाले पड़कर, प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान भले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। देखा। ओतका बर भगवान हा आज भक्ति में बंधा गे। भगवान ला बांधना हे दाई ददा, तो भक्ति में बंधा जाथे। हाँ। भगवान नानुक लइका बन के रोवत हे। महाराज, मनीष महाराज, मिट्ठू ह दूसरे गोठ ला गोठियाथे ना, मिट्ठू ह गा, मिट्ठू दूसरा गोठ ला गोठियाथे, तेकरे सेती वो पिंजरा म धंधाथे। हाँ। मिट्ठू, तपत कु रुका रे, मिट्ठू, तपत कु रुका। तहन वहू कथे दा पिंजरा भीतरी हुरसा। हाँ। मार भीतरी में। अउ वो ह बसंत ऋतु म गोठियाथे ते कोयली ह, हाँ, अपन भाषा बोलथे। हाँ, कोयल सी तेरी बोली। काका, जनपद काका, अरे वो कोयली अपन भाषा बोलथे यार, बिंदास दुनिया में जीथे खाथे। हाँ। ना? तो भैया, जे दूसरा भाषा गोठियाही ना, हाँ। वो पिंजरा भीतरी रही। सही बात। अउ जे अपन भाषा गोठियाही, हाँ। वही दुनिया में जीही खाही। सही बात। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया, दाई गौसल्या भगवान ल किहिस। का? एक काम कर, तैं तो नानुक लइका बन गे, अब मोर कहना ल मान के रोवत हस। हाँ। त ये जो रूप हे ना, तेला छिपा दे किहिस। ये लुका ले तोर चेहरा ला, ये लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया राम, लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया राम, लुका ले तोर चेहरा ला। तोर ले सुंदर कोनो नइये, तोर ले सुंदर कोनो नइये, खोजी डारेंव मैं दुनिया ला। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया राम, लुका ले तोर चेहरा ला। तोर ले सुघर कोनो नइये, तोर ले सुघर कोनो नइये, खोज डारेंव मैं दुनिया ला। तेकर सेती लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया ला, लुका ले तोर चेहरा ला। जय हो। हरि बोल। बोल सीताराम भगवान की जय हो। बोलो समस्त दीवान परिवार की जय हो। वाह भैया, वाह भाई। भगवान कथे, ब्राह्मण देवता, गौ माता, संत महात्मा अउ देवता मन के हित घलो करना हे। हाँ। तेकर सेती मैं नानुक लइका बन जाथंव कि भगवान बने हे जी। अउ भगवान जब रोइस ना, तो सबले पहिली कोन सुनिस? मंझली रानी कैकई। हाँ। हाँ, भगवान के रोए ला सुनिस त दौड़त जावत हे। हाँ। ओकर बाद दूसरा कोन सुनिस? रामा सुनु सुरजन परम प्रिय बानी, रामा हो सिया रामा। ये संभ्रम चली आई सब जानी, रामा हो सिया रामा। ये हर्षित जहाँ तहाँ भाई दासी। आनंद मगन सकल पुरवासी। आनंद मगन सकल पुरवासी। बोल गौरी शंकर भगवान की। हरि ओम। अभी अभी आपके मधुर गीत, मधुर लय, मधुर व्याख्यान को सुनकर और स्वर्गीय पंचराम मिर्झा की आवाज को सुनकर हमारे गांव के ही प्रतिष्ठित पूर्व सरपंच आदरणीय हमारे अग्रज जीपी साहू जी के द्वारा आपके मंडली को 100 रुपये की राशि पुरस्कार के रूप में भिजवाए हैं, उनको भी दीवान परिवार की ओर से कोटिशः धन्यवाद। बोल लखन सिया रामचंद्र की। एक निवेदन और करना चाहूंगा, जैसे ही हमारे आदरणीय श्री राम दरबार मानस परिवार चीतमखार जिला महासमुंद के साथियों के कार्यक्रम की समापन होगी, तत्पश्चात जय अम्बे रामधुनी झांकी के माध्यम से ग्राम कचना, विकासखंड कुरूद, जिला धमतरी, छत्तीसगढ़, यहाँ पर झांकी के माध्यम से भगवती सीता जी की परित्याग की कथा बता करके समस्त श्रोता समाज को लाभान्वित करेंगे। मैं चाहूंगा अधिक से अधिक संख्या में आयोजक बंधु, समस्त दीवान परिवार राम जानकी मंदिर पर आइएगा और रात्रिकालीन कार्यक्रम को संपन्न बनाने में आयोजक बंधु को सहयोग प्रदान कीजिएगा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। जय हो। बराबर 12 मिनट बाँचे। हाँ, 3 घंटा पूरे बर 12 मिनट बाँचे हे। अब 12 मिनट तक के कथा कहत हँव अभी महाराज। 12 मिनट के बाद आरती होही, अउ आरती के बाद भगवान के सोहर गाहूँ। हाँ। अउ सोहर में जतका झन ला नाचना गाना हे, बिल्कुल आपके लिए समय बचा के राखहूँ मैं, हाँ। हाँ। बराबर जतका कन नाचहू गाहू, सबके लिए समय रही कि आप सोहर में नाचहू गाहू बराबर। हाँ। यही आशा करत व्यासपीठ ले सादर आप ला सादर प्रणाम करते हुए यशवंत साहू जी, आदरणीय गुरुदेव यशवंत साहू जी, आपके तरफ से सादर सादर 50 रुपया भगवान राघवेंद्र सरकार ला सादर आप समर्पण भाव भेजे हव। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। वाह भैया। ये हाँ, सुन शिशु रुदन परम प्रिय बानी, संभ्रम चली आई सब रानी, संभ्रम चली आई सब रानी। ये हाँ, हर्षित जहाँ तहाँ धाई दासी। आनंद मगन सकल पुरवासी। आनंद मगन सकल पुरवासी। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। कोनो कोनो प्रश्न खड़ा करिन ए करा जनपद कका, कोनो कोनो प्रश्न खड़ा करिन, कइसे? अर्थात दशरथ कथे कोन ला किहिस? काबर ओकर बेटा बन के आइस महाराज? एला अलग-अलग भंजा के बता। दशरथ कथे कोन ला? दशरथ आय का? दशरथ का चीज हे? दशरथ का तत्व हे? दशरथ कथे कोन ला? जेकर घरे भगवान बेटा बन के आइस। हाँ। बता महाराज, निवेदन करहूँ भाई, सब झन बइठे हो। दशरथ कथे कोन ला? पहला भाव, रामायणी जी के भाव, राजेश्वरानंद महाराज जी, रामायणी जी के भाव। पहला, जेकर रथ ह दसों दिशा में घूमथे, जेकर रथ ह दसों दिशा में घूमथे, ओला किहिन दशरथ। एक। दूसरा भाव, जेकर एक-एक ठन भुजा में 10-10 हजार हाथी के ताकत हे, ओला किहिन दशरथ। हाँ। तीसरा, जेकर बेटा ह 10 मुड़ वाला ल मार दिही, ओला किहिन दशरथ। हाँ। चौथा भाव, जे अपन दसों इंद्री ला बस में करके राखथे, ओला किहिन दशरथ। पांचवा भाव, अयोध्या में 10,000 प्रजा हे, सब ला एक बेटा बरोबर बना के राखथे, कोकरो ऊपर दुआ भाव नइ करे, सब ला एक बरोबर हाँकथे, ओला किहिन दशरथ। हाँ। तब वो दशरथ जी महाराज के घरे भगवान बेटा बन के आए। हाँ। हाँ। तुलसीदास जी के भाव, राम राम सब कोई कहे, दशरथ कहे न कोय, अउ एक बार दशरथ कहे त कोटि यज्ञ फल होय। दसों इंद्री मिला के अगर एक बार मोर राम कहि देबे, त तोर करोड़ों यज्ञ सफल हो जाही, हो जाही, हो जाही। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तासु फल चाखा। तुलसीदास कथे, सबले बड़े का हरे? महान कर्म हरे। कर्म करो, फल की चिंता मत करो। आज राजा दशरथ उसने कर्म करिस, तब भगवान राम जइसे ला बेटा पाए। वाह भैया, वाह भाई। अयोध्या भर के मन खुश हो गे। काला पाके? वो भगवान ला पाके। हाँ। दासी गली गली में चिचियावत हे, राजा घर बेटा आगे। आगे। दाई कौशल्या के संतान आगे। आगे। राजा घर में बल्लू आगे। आगे। अइसे कहिके सब झन खुश हो गे जी, पूरा बस्ती में हल्ला हो गे। अरे पारा बस्ती में हो गे रे हल्ला। रसगुल्ला। पूरा बगर गे का? हाँ। हाँ, ये 1 ले 2, 2 ले 4, 4 ले 8, 8 ले 32, 32 ले 64, अइसे करत करत धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, पूरा बगर गे। हव। अरे पारा बस्ती म होगे रे हल्ला। हव। अरे राजा दशरथ घर आगे रे लल्ला, राजा दशरथ घर आगे रे लल्ला। पारा बस्ती म होगे जी हल्ला, पारा बस्ती म होगे जी हल्ला। राजा दशरथ घर आगे रे लल्ला। राजा दशरथ घर आगे लल्ला। हव। राजा दशरथ घर आगे लल्ला। राजा दशरथ घर आगे जी लल्ला। राजा दशरथ घर आगे जी लल्ला। राजा दशरथ घर आगे लल्ला। हव। राजा दशरथ घर आगे लल्ला। राजा दशरथ घर आगे जी लल्ला। राजा दशरथ घर आगे लल्ला। दबा बल्लू। माने मैं हा तोर बल्लू? तोला नी कहा जी। वो आए हे अयोध्या में, राजा दशरथ के घर में आए हे, तेला कहाथे देवता मन दबा बल्लू। काला? आदमी के अवगुण ला। हाँ। हाँ, राम न मारे काहू को अउ ना पापी है राम, अपने खुद मर जात है अउ करके खोटे काम। काम। जे गलत काम करिस, खोटे काम करिस ना, वो जीता जियत तले वो मरे समान हे। वाह भैया, ओकरे सेती देवता मन कहाथे अउ राक्षस मन के अवगुण ला दबा बल्लू। राम नाम के लेत ही सकल पाप कट जाए, अउ जइसे रवि के उदय से अंधकार मिट जाए। वो भगवान आए हे जी। हाँ। हाँ। तब तो अयोध्या भर के मन सब झन नाचत हे जी। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। आज भगवान सीताराम जी के प्रागट्य दिवस हे। सब जगह धूमधाम से भगवान के आए के अगोरा चलत रहिस हे। हाँ। अउ सब जगह एक से एक कार्यक्रम चलत हे। हाँ। मोर बबा देख ना, कहाँ रहिस ते कहाँ लागे। ये भगवान के प्रेम हे, दर्शन मिलथे बबा। साल भर में एके दिन तो तोला पाथन जी। हाँ। अब तोर दर्शन होगे माने सब कुछ पागे हमन। हाँ। बराबर। बहुत प्यारा भाव तोला लागथे। इतना बड़े जमींदार हे, अउ इतना प्रेम में रथे, ते देख ले, ले, अतके सादा हे बबा। हाँ। ये बहुत, तोर हृदय ला प्रणाम करों बबा। ये तोला लागथे मनीष करोड़पति कहिके। इकर घर उद्घाटन में फेर जाबो हमन रायपुर, हैं? हाँ। घर उद्घाटन करही जाबो, अउ नी बलाही तल जाबो। हाँ ना जी। अउ ओती ल बुलाबो ना, त एक ठक कुरिया ला रजिस्ट्री करवा दे रबो, उहें रबो। उंकरे घर खाबो पीबो, तेकर बाद ऊपर जाबो। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया, वाह भाई। अयोध्या भर के मन जान डारिन, राजा घर बेटा आगे कहिके, लेकिन राजा दशरथ अभी नी जाने हे। कइसे? काबर नी जानिस राजा दशरथ जी? वो जइसे दिन के 12 बजे सभा सिराइस, अपन अयोध्या के देवी माता ल याद करत हे। हाँ। अब अपन गांव के देवी माता कोन हरे? शीतला माता। हाँ। तो चलो हमन हमर गांव के शीतला माता ल याद करबो। बोलो शीतला माता की जय। हे डोंगरी ऊपर बिराजे वो मोर दाई, नाम धराए कल्लारी। हे डोंगरी ऊपर बिराजे वो मोर दाई, नाम धराए कल्लारी। हे डोंगरी ऊपर बिराजे वो मोर दाई, नाम धराए कल्लारी। डोंगरी ऊपर बिराजे वो मोर दाई, नाम धराए कल्लारी। ये दर्शन पावत हे जम्मो नर नारी, दर्शन पावत हे जम्मो नर नारी, हो जम्मो नर नारी। हे माता की। तिही हा जग महतारी वो मोर दाई, नाम धराए कल्लारी। ये तिही हा जग महतारी वो मोर दाई, नाम धराए कल्लारी। जय हो। आओ। जय हो। आओ। ए, कोनो कहे बमलाई वो मोर दाई, कोनो कहे समलाई, कोनो कहे बमलाई वो मोर दाई, कोनो कहे समलाई। कोनो कथे तोला खप्पर वाली, कोनो कथे तोला खप्पर वाली वो माँ शेरा वाली। शक्ति भवानी वो मोर दाई, महिमा हे बड़ा भारी। आदि शक्ति भवानी वो मोर दाई, महिमा हे बड़ा भारी। जय हो। आओ। ये ले। ओ जगमग जगमग ज्योति वो मोर दाई, बरत हे दिन राती। जगमग जगमग ज्योति वो मोर दाई, बरत हे दिन राती। पावन हवे वो तोर दुआरी, पावन हवे वो तोर दुआरी, वो तोर दुआरी। ओ लगे हावे भीड़ भारी वो मोर दाई, जावत हे पारी पारी। लगे हावे भीड़ भारी वो मोर दाई, जावत हे पारी पारी। जय हो। आओ। जय हो। हे दर्शन बर महूँ जाहूँ वो मोर दाई, जोत जंवारा जलाहूँ। दर्शन बर महूँ जाहूँ वो मोर दाई, जोत जंवारा जलाहूँ। महिमा ला तोर निस दिन गाहूँ, महिमा ला तोर निस दिन गाहूँ, वो भाग जगाहूँ। हाँ, मैं तोर पुजारी वो मोर दाई, महिमा हे बड़ा भारी। हाँ, मैं तोर पुजारी वो मोर दाई, नाम धराए फल्लारी। ये मैं तोर पुजारी वो मोर दाई, नाम धराए फल्लारी। ये हाँ, मैं तोर पुजारी वो मोर दाई, नाम धराए फल्लारी। बोल भवानी मैया की जय हो। अभी अभी आपके मधुर गायन को सुनकर सम्मानित नागेश कुमार जी साहू, नवनिर्वाचित पंच सरपंच ग्राम पंचायत सकरी की ओर से 50 रुपए की सम्मान राशि आपकी मंडली को भिजवाए हैं। हम उनको आयोजक बंधुओं की ओर से सम्मानित नागेश कुमार जी साहू, नवनिर्वाचित पंच सरपंच ग्राम पंचायत सकरी को बहुत बहुत साधुवाद ज्ञापित करते हैं। बोल लखन सिया रामचंद्र की जय। तब वो सरपंच का? पंच, पंच। अच्छा, अच्छा, मैं सरपंच थोड़े कहा था। काबर सरपंच में पावर बाढ़े रहतिस। सरपंच घलोक हे, ओकर से कम उम्र के बने सरपंच। अच्छा, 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 अच्छा। बहुत कम उम्र के बने हे, बहुत, बहुत। जेकर शादी नहीं होय। हाँ, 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 माने शादी होही। हो सकेल के का? एम बढ़िया हे। अउ सबे गांव में जनपद घलो इहेंच हे। दोनों झन मिला के देख लो का हे। खर्चा कतेक कन होय तेला पहिली वसूल लो। ओकर बबा के लागत हे, पहिली खर्चा करे तेला संसार करी भाई। वो बाद में अरगति परगति बाद में देखा जाएगा। जितना खर्चा किया उसको पहले रखो। संसार कैसे महाराज? देखा, ओतेक ओतेक खर्चा करे। कई लाखों रुपया खर्चा होय त पहिली वो इसी सीसी नहीं देखे जाय, पहिली अपन ल देख। पैसा बांचे पहिली, ओकर कोती, तेकर बाद में पाछू देखबो। बोल सीताराम भगवान की जय हो। आदरणीय हमारे दादा के द्वारा सादर सादर। सक्रिय कार्यकर्ता सम्मानित लोक कुमार सेन जी की ओर से आपकी मंडली को 50 रुपया मुद्रा से नवाजा है। साथ ही साथ साईं इंडेन गैस अभनपुर प्रोप्राइटर सम्मानित शिवेंद्र कुमार जी साहू जी की ओर से 100 रुपए की सांत्वना पुरस्कार के रूप में आपके बराबर आप सबके मया प्रेम दुलार ला संग में राखत, सादर मोर बबा के पहुनी ला प्रणाम करते हुए, सादर मोर बबा मनीष ला प्रणाम करते हुए, समस्त दीवान परिवार ला प्रणाम करते हुए, आवव, अब इही करा ले एक साल के सेती मोर बबा ला पाँव परत, मोर ददा ला पाँव परत, मोर महाराज, मोर महाराजिन दाई ला पलगी करत, वंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली, सीतम खार, कोलदा, खल्लारी, जिला महासमुंद के डहर ले आप सबो झन लगभग लगभग 3 घंटा 25 मिनट सादर आप सब मया दुलार करके भगवान के भजन सुनेव। मोर बबा ला, आज के मोर मुख्य जजमान, रायपुर, राजधानी रायपुर ले पधारे आदरणीय मोर मनीष महाराज ला सादर प्रणाम करते हुए, ले दादा, सादर तोर पौनी ला प्रणाम करत, कथा विश्राम की ओर है। कोनो कोनो सियान मन किहिन महाराज, अरे नावा नावा हंसिया के नावा नावा बेंत। जुन्ना झन धराबे। अउ जियां जागत रबो बबा, तब फेर कोनो न कोनो कर होही। इही आशा। माँ कसम, मैं तोरो बर निवेदन कर दहूँ, तहूँ दू चार दिन में लखपति हो जाबे। तहान इसने खींचे ल नहीं लागे। घर में बढ़िया रबे। निवेदन पूर्वक आवो भैया, स्वर्गीय पंचराम मिर्झा जी ला सादर नानकुन निवेदन प्रेषित करते हुए ओकरे आखिरी गीत आप सबके बीच सादर रखंव। हाँ। प्रसाद व्यास मंच ले विदा। बोल सीताराम भगवान की जय हो। आगामी झांकी मंडली, भाई कचना से आए झांकी मंडली, आपसे निवेदन करहूँ, कार्यक्रम बिल्कुल 2 मिनट के बाद कार्यक्रम विराम होही। बस ये विराम होही, अउ आप अपन वाद्य यंत्र बिल्कुल मंच में लाहू, इही आशा करत आदरणीय मोर दीवान के तरफ से, मोर कका के तरफ से संदेशा, बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। बिल्कुल समय के कगार में है, बिल्कुल 8:30 बजे कहे रहिसे, आधा घंटा अउ बढ़ा देहूँ मैं, तुहर में कब से कब बर की है। चलो छुपो। लफ लफ जिभिया लमाए। जय हो। आदरणीय मोर काका जनपद, आप ला भी प्रणाम करते हुए स्वर्गीय पंचराम जी के आप दीवाना रहे हो, ले ये गीत लेव। लफ लफ जिभिया लमाए। जय हो। वो दई काली हा, लफ लफ जिभिया लमाए, दई काली हा, लफ लफ जिभिया लमाए, दई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। लाल लाल आँखी छटकाए काली मैया। जय हो। आँखी छटकाए काली मैया। लफ लफ जिभिया लमाए, दई काली हा, लफ लफ जिभिया लमाए। बोल भवानी मैया की जय हो। बोल श्री सीताराम जी महाराज।